पूजा ए। हाँ माँ। के करै सै बेटा? चाय बनाऊं थी माँ। ले, मैं तो पूरा पैकेट की कहूँ थी, फिर तै नाटगी ना माँ, मन्नै तो थोड़ी ए ल्या दिए। फिर माँ कौन खावैगा इतनी, अर वो भी थोड़ी ठीक सै। थोड़ी ठीक सै? और? बरत कर राख्या सै, सारा दिन भूखा पेट रहवैगी। फिर किम्मे नी, शाम नै तो रोटी बनाणी ए सै, दिन दिन की बात सै, दूध पी ल्यूंगी अर किम्मे ए हो जाएगी। पाड़ म्ह आंधी में लिकड़ै सै, छोटा कोनी, छोटा में तो वा ए बात सै, चाह पाणी पी के भी गुजारा काढ दे, अर भूखा पेट बरत ना होया करै। न्यू कर ले, धर दिए अर चाहे खा लिए एक बार पहले। फिर माँ थोड़ा बहुत दही दुही खा ल्यूंगी, सेंधा नमक गेर के, किम्मे ए खा ल्यूंगी। बेबे, मेरा तो ल्या के देण का फर्ज था, खाणा ना खाणा तेरा हाथ सै। तड़कै न्यू ना कहिए मेरी सासू नै किम्मे ल्याया कोनी। ठीक सै माँ, मैं कपड़े कापड़े धो ल्यूंगी अर फेर देखूंगी किमे चाह पाणी बणा के। क्यों, कपड़े छोड़नी धो लेगी? ना माँ, के बात होगी, वा और काम कर लेगी अर कपड़े मैं धो दूंगी, उसनै इब्बे इतना ज्ञान कोनी। तो ज्ञान देगी जिब्बे तो आवैगा, आप तो थोड़ा ए आवैगा ज्ञान। भीतर सूती रहगी वा, सोण सोण का ज्ञान मिलैगा उसनै, काम का ज्ञान ना मिलै। करवा दे है माँ वा, अब कल घेर में भी गई थी मेरे गेल्यां, सारा काम करवा के आई थी। ठीक सै तो, वो सोमवार का सै ना, बाला नै सत्संग करवा राख्या सै, our new बोली जरूर आ जाइए। अच्छा। तो कौन सी चालोगी के, अक मैं जाऊं फिर? ना माँ, मैं चाल पड़ूंगी तेरी गेल्यां। अर ए, बरती सै, खामखा छोड़न नै मार जाएगी, सेज जाएगी गर्मी, मैं ही चली जाऊंगी। फेर करवावैगी ना, वा तो करवांदी ए रह सै। फेर हो लिए तैयार, के बात होगी? ठीक सै, फिर मैं उन्नै घेर में जा आऊंगी। अरे एक बात और सै, उनकी बहू कै बालक कोनी हों सैं, भगवान जांची चीज सोच लेगा, छोरा सा हो जाए तो फेर चाल पड़िए। ठीक सै माँ, फिर तो घणी बढ़िया बात है, बधाई दे के आइए ताई नै। हाँ ठीक सै, जा कर ले, के करै थी री तू? करूँ के थी, बताण तो लाग री, चाय बनाऊंगी। अर माँ, ए राम, हाँ। वा, उसका चाची कृष्णा कोनी, हाँ। उसका भी फोन आया था। वा के कह थी? वा न्यू कहवै थी, तेरी सासू कोनी आंदी। ए बेबे, किस किस कै जाऊं? बेरा है बेटा, उठदे ए चढ़ जा सैं तो तेल का पीपा लेके नै, कित्ते जाण नै जी कोनी करै। न्यू जाणो सवेरे उठ के बड़ जा नै क्यूँ घाम लाग गया। फिर माँ तन्नै बेरा ना, वा तेरा कोड कर ले है। ठीक तो सै। जाया कर थोड़ी बहुत। कोई ना, बाला कै आंदी आंदी मिल के आऊंगी। चोखा तन्नै बता दी, ना तो फिर दोबारा चक्कर कटे फिर। मिल आइए। अर बाबू कित जा रहा है? हाँ ए, तेरा बाबू तो तासां कानी गया था। इब वा ए बात सै, गेहूं तो गए लिकड़, बूढ़े नै और तो कोई काम कोनी, भरे सो कर बैठ जा तासां पे। मैं घेर कानी गई थी, जब कह के गया था चाय बणा लिए, इब नहा के नै, मैं बोली, बाबू नहा के फिर बनाऊंगी, मैं बरती हूँ आज। कोई ना, मन्नै दिख जाएगा तो मैं भेज दूंगी। इब लग कोनी आया। अर ना तै पी लिए, के बाबू की बाट होती, वो बाहर पी ले सै। ठीक सै, कर ले जा। ठीक सै। ले धर दूं या तो, अर चाय बणा लूं अर फिर थोड़ा बहुत काम करके फिर खा लूंगी। ए पूजा ए। हाँ माँ। ए बेटा, मैं तो भूल गई। उरै आ। के हो गया? हो गया के, सत्संग में जाणा था अर मैं तो पीसे तो कोनी लिए, जै कोई नाचण लाग गई तो वा फेर के करूंगी, मारी जाऊंगी आड़ै खाली हाथ, इनमें किमे धेला पावै नै। फिर माँ देख ले, ले आ अलमारी में तै। तेरे बाबू वाला बटुआ तो घरां ए होगा। घरां ए, उस पर फ्रिज पर धरया सै। फ्रिज पर धरया है तो देख के ले, एक बार दिखा। ठीक सै, देख। किमे पावैगा के धेला ना। चोखा या तो याद आगी, अर ना बाहर जांदी तो के बणदी, बेइज्जती हो जांदी। न्यू कह दे, देख, धन आली कुहावै सै, अठन्नी गोज में कोनी। ए पाई के अठन्नी चवन्नी किमे? ल्याऊं माँ। वा इतणा चाह निकळ जाएगी ना, मंदा करके जा रही हूँ, तो बहुत स्याणी सै जमा। ले माँ। हे बेबे, चोखा। अरे एक बात और कहूँ थी, वा कोनी के भरपाई का बहू? हाँ। उसका तो नाम इसा बदनाम हो रहा सै। सारयां कै सत्संग जागी, किसे की छोरी कै 5 रुपये भी हथेली पे कोनी धरै। ए माँ, न्यू के किस खातर कमावां, थोड़ा बहुत दान पुण्य कर द्यां। जिबे तो कह्या करै, दसवाँ हिस्सा काढणा चाहिए, तो दसवाँ न्यूए लिकड़्या करै, किते गीता में चल गई, किते सत्संग में चल गई, किते जागरणा में चल गई, तो हाथ तै छूट ज्या। वो हो जाए, सारा दिन मुंह पाड़ी जाओ, हाथ तै किमे अठन्नी चवन्नी छोड़ै कोनी, तो वो किसा धर्म सै? वा तो किसी नै चाय प्या के राजी कोनी, और काल भी लड़न लाग रही थी बिटोड़ा में, बोली म्हारे गोसे चक लिए। बोली इसा तो खबर पड़ी ना, बस गोस्यां की आवै सै, के गोस्यां में बळ के मरेगी, इनको मर रही, इतना तो मिल जाएगा इन नै, कह देर तै। सारी हाण रुखाळी बैठी रह ओड़ै, मन्नै तो कह दी, बोले काकी जी, इसा ए म्हानै गोबर वो ढोणा, म्हारै छह छह भैंस बंध री सै, हमनै क्यूँ किसे का गोबर ढोणा। न्यू कह हमनै ना तो कदे आदत, अर ना कदे मेरी सासू नै ये काम सिखाए न्यू कह, म्हारा न्यू कह लोग ले जा ठा ठा के न्यू कह, हम किसका ठावां थे न्यू कह। मैं तो कह दूँ माँ, परसों या जा रही थी, फिर या इतनी बोलदी कोनी। फिर न्यू बोली, दीदी, वो आंटी न्यू कहवै थी, म्हारे गोसे चक लिए। मैं बोली, कह दे यार, हम गोसे के भूखे हाँ। कोई बात कोनी, हमने कोनी बोलना, माँ पे बोली, न्यू कह देंगे, याणी स्याणी बहू सै अर गाल में जबान मार दी, हांडै सै, तड़कै थारा नाम बदनाम हो जाएगा बेटी, उसकी माँ का किमे ना जागा। ठीक सै माँ, हम तो किमे नी बोल के राजी। अच्छा, न्यू बता, तेरी माँ तै बात होई थी के? होई थी मेरी माँ तै बात, आवैगी। अच्छा। हाँ, दो चार दिनां में कहवै थी, न्यू बोली मिल के जाऊंगी। ठीक सै बेटी, मिल जाएगी, उसका भी जी सोरा हो जाएगा। न्यू कहा करें, तू तेरी बता देगी वो अपनी बता देगी, मन हल्का हो जाएगा। और इब तो मेरी भाभी गाम जा रही थी, फिर न्यू बोली आ जाएगी एक आधा दिन में, फिर गेड़ा मार के जाऊंगी। ठीक सै, और तेरा बाबू तो ठीक होगा ना? ठीक सै, इब तो दवाई भी दवा राखी सै। अच्छा, ठीक सै, सुण लेगा मालिक, के वाए बात सै, खोटे कर राखे भगवान के। और इतना मैं तो न्यू कहूं सूं, इस बरगा तो शुद्ध आदमी धरती पे ही कोनी मिला। हमने रिश्तेदारी मिली, मैं तो न्यू कहूं सूं सब ने मिले इसी सी। और माँ। कर ले जा। ठीक। ले मैं जाऊं सूं, ठीक सै? ठीक सै। काम लगा ली सुन के महारानी ने? लगा ली। ना, किमे नी, थोड़ी बहुत देर आराम कर लेगी। ठीक सै। और फिर उठ जाएगी अपने। ए, ठीक सै बेटा, कर ले। ठीक सै माँ। देख, कै बर कह लिया अमीन ताई, रै कल्टीवेटर नै जो है ना, या तो बेच दे, या इन्हें ठीक करवा ले भाई। खराब हो गया पड़ी पड़ी, सारा चमासा ऊपर के लिकड़ गया इसके। मेरा ना छोरा कद समझ में आओगी। अरे ठेकेदार भी दुखी कर रहा, इतने दिन हो लिए, कहंदिया नहीं भाई, म्हारा छेदा ला दे। ठेकेदार कोनी आवा बाबू। क्यों कोनी आवा भाई? पीसे कोनी देवांगे क्या पे? जद तो कोनी आंदा। भाई, कितनी बार कह ली हमने, बोला तो दो चार दिन रुक जा, दो चार दिन रुक जा। हमने तो सारा सौदा गिरवा रखा, देख ले, एक चीज की भी कमी कोनी। कमी या ए सै, बस अपन किमे कमी को छोड़ राखी। अरे, यो कल्टीवेटर देखिए यार, खराब हो गया, कति जाम हो गया। कल्टीवेटर कबाड़ी नहीं दे दे। कबाड़ी, देख, अच्छी बात करे, कबाड़ी तो क्यों दे दे? तो कबाड़ बना दिया तो नहीं हो, सारा तमाशा ऊपर के जा लिया इसके। प्रीतम तै बात कर राखी सै, वो कल्टीवेटर मैं ले लूंगा, मेरे तो सै कोन्या। हाँ, तो वो ही तो बताऊं भाई। ठीक सै, आज मोल ले लेगा, बात करी थी मैंने। हाँ, तो आज कितनी कीमत होगी इसकी, तन्ने बेरा है? बेरा मन्ने, 40,000 रुपया बने। फिर बता, 40,000 रुपये लगाओ तो बेरा पड़ जा आदमी ने। ठीक सै, बीस एक में दे दे तो भी ठीक सै। ना। अब देख, इन्हें पड़वा तो ली तन्ने, ठेकेदार न्यू ले आया था, उसने छोरा भेजा, न्यू बोला, तो इन्हें पड़वा तो ले, बोला, हम पाड़ेंगे, बोला, पाड़ोगे तो थारी मजदूरी बच जाएगी। क्योंकि हमने कोनी पाड़ना, ये अपने मजदूर लगा के ने पाड़ लिए। देख ले, अगर जुगाड़ हो जाता, तेरे पे टाइम हो तो इन ऊपर ऊपर की छात तार ले, हाँ, डोली गेर दे, सुसरी उठाई, सांझ सवेरे। सुनो, हाँ। ये मैं फैक्ट्री में जाऊं कि यो काम करूं, न्यू बता। भाई, यो डंगा तो हटवाना ही पड़ेगा, तबे बात बनेगी। चलो, पाड़ तो देंगे, ये मलबा भी तो गिरना पड़ेगा। मलबा तो भरत में चला जाएगा। डूंगे कितने सै? 4 फुट डूंगे सै, और भरत करवाना पड़ेगा। भाई, आओ तो ठीक सै ना, अपने खेत आला तूड़ा भर दे, फिर देखी जाएगी, हैं? बनेगा जब बन जाएगा। तूड़ा के बाबू, थम खाओगे कि मन्ने गेरोगे? अच्छी बावली बात करणा करे। आगे बिक जाएगा सही रेटा में, बावला भाई। इब के कराऊं, जमा रेट कोनी मिलने, बेचेंगे तो। जब तूड़ा गिरवा तो फिर एक भैंस लेनी पड़ेगी। बहस करना तो हमने है भाई, बेस लियो मेरी तरफ। मन्ने तो करना कोन्या। बहस का तो करे, बालक घर क्या करे मेरी माँ। तो वारी से फिर तन्ने भी तो काम करवाना पड़ेगा, कोई सानी कटवानी पड़ेगी, कोई दूध कटवाना पड़ा, तेरी माँ तो बस का है कोनी। हाँ, मेरी माँ का बस का सै कोन्या, सारा म्हारे ऊपर थोप दो। और सारी उम्र हमने करया भाई, ये तम गाबरू रहे हो, बढ़िया अपना कर लिया करेगी, लिया एक भैंस बढ़िया घर का जीना हो जाए, मैं तो चाहूँ हूँ। बाबू, पहला जमाना ना है, जब काम भी करे जांदे, कुटे भी जांदे। आजकल वो सिस्टम ना रह गया। हाँ, आजकल खाने में तो बढ़िया बढ़िया चाहिए। काम और काम का टोला ना मारो, यह कहना चाहो तू? हाँ। तो भाई कितना हो, न्यू बता दे, थोड़ा बहुत तो डिगाना ही पड़ेगा मेरा बेटा, समझा? डिगा लेंगे। कित जाना ही तेरी क्या सरी? मैं एक बार उनका मकान जाके आऊँ सुधर के, उनकी उसी छोरी का वो पितसरा गुजर है ना। अच्छा, हाँ, उसके आज काज सै। ठीक सै ना? तो लाडू खा के आओ अभी, हैं? और लाडू बड़ के पुण्य में भाई के करूं, जाना तो पड़ेगा, रिश्तेदारी का मामला सै, बता। एक काम करियो। हाँ। अबे खेत कानी चक्कर मार आइयो जांदे जांदे। इब कोन जान पाऊं अमीन मैं, देख खेत में। वो सीरी के में सामान मंगाओ था, वो ले जियो। यार, एक बात बता दे, अड़ा धड़ा बाबू के सर पड़या, के मतलब है, न्यू बता दे नै। मैं खेत में जाऊंगा उस खातर सामान लेके, तो मैं भी इतना वो ले चले जाएंगे और पाछे बाबा और ताली बाजे, उलाहना में लगाओ न्यारा। मन्ने कोन बेरा, वो सामान मंगाओ था, वो सामान पहुंचा दो, पहुंचा दियो, नहीं अगले ने कह दिया आगे ले जा भाई, रुपये हम आप दे देंगे। वो मोटरसाइकिल पे भाज गई थी एक बार, सुन मेरी बात, बाद में बाबू, लेट होने लग रहा हूँ मैं, देख, 9:30 बज गए। तो के करे रविंद्र, के करे? रविंद्र का मन्ने के बेरा के करे सै, मन्ने तो दिख्या कोनी घर ने। घर ने टेकेगा जब ने, बेरा इसके पायां तले के आ रहा है, भगवान जाने। पायां तले चप्पल हो बाबू, और के, थाम भी बड्डे स्याणे हो गए ना, बावली बावली बात करण लागे। और की मैं आ रहा इसके तो भाई ऊपरी पर आई और ये न्यू कोनी, अपने खेत में चले जाओ, के बूझ ल्यो, ताज ल्यो, बाबू के करना, के नहीं करना, अगले चिंता नाम की चीज ए कोनी करती। चिंता करे को करे। भाई कमाण लाग रहा था, बाबू कमाण लाग रहा था भी। बाबू ने तो कमा लिया भाई, उसने गोडे चूक गए, टूटे। तो पिलसण तो आवै तेरी। तो पिलसण में के, आजकल पिलसण में सारी उम्र लिकड़ जाएगी उसके यार, हम सारी उम्र बैठे रहांगे के? बता। जै थारे ये लेक्चर पूरे हो गए हो, हाँ। तो मन्ने न्यू बताओ, 50,000 रुपये ले आए थे थम, उसके करिए घट बध? लिया था मैं, और किमे तो उस पर पहले लेने थे मन्ने, किमे उसके बाकी और रह रहे हो, दे दूं मैं। ठीक सै, तन्ने टोका था के? टोका कोन्या था। तो? मैं न्यू पूछूं हूँ। पहले तो रुपये उधारे दे उनने। हैं, फिर उन पर ल्याओ, फिर वो न्यू कहे, "यार, हमने और जरूरत सै।" भाई, आपस में न्यू काम चाल्या करे, एक हाथ तै ताली कदे कोनी बाजे, सुन गया? न्यू रले हाथ तै काम चाल्या करे, क्यों उनने जरूरत पड़ जाए तो वापस दे दे। हाँ, बैंक में पड़े पड़े के दूध देंगे, न्यू बता, किसे का आंट लिकड़ जा, अपना आंट लाग जा, पीछे भरना था फिर ब्याज, वो ट्रैक्टर आला, वो फड़दनी लिया अगले ठा के नफरान। अच्छा, ट्रैक्टर तो याद आया, उसकी सर्विस करवानी सै, रविंद्र ने भेज दे ट्रैक्टर दे के ना। हाँ, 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 रविंद्र ने भेज दे। वो दिखा जब तो भेजेगा उसने। तो था घर नहीं जाओगे, मतलब सीधा फैक्ट्री में निकलूंगा, मेरी मोटरसाइकिल तैयार खड़ी है बाहर ने। नाश्ता पानी कर लिया कि नहीं? हाँ, सारा काम कर लिया। रोटी बंधवा ले जाया कर अपने, ना आराम तै, फार्म आराम तै तो खा ले। बंधवा ली बाबू, रोटी बंधवा रखी, सारे काम तैयार कर रखे सै। हाँ। मैं ज्यादा ज्यादा बाबू ने फेट जाऊं। ना, वो तो ठीक सै घर। भाई, जूते तो पहर ले, मोटरसाइकिल पे किमे लाग, चोट चाट फेट लाग जाए मेरे यार, जूते चपला में। फैक्ट्री में छोड़ गया जूते। ए भगवान, फैक्ट्री में के धार दे हैं? कम से कम न्यू देखना चाहिए पैरां में भाई। बाबू। चोट लाग देनी, बाहर कोन लाग। सुनो, सब दिन पसीज जे है पैर, किमे हवा लाग जे है ना। तो बेटा, बेटा, जांदी तार दे और आंदी ना पैर आया कर, हरकत ना करे, सुन गया? जांदे तार दे। हाँ, तो के करे तो, और मान ले पसीने आओ तो तार दे, फिर चप्पल पहर ले उड़े। हाँ, मैं जूते काढने पहरने पे लग रहूंगा। अच्छा भाई, गलती होगी, कोनी करना कि ठीक सै। ठीक सै, रविंद्र ने भेज दिया ट्रैक्टर दे के ना, सर्विस करवा लिया एजेंसी में। अच्छा, ये चौके ले आए थे उसके? किसके? सुबह और के। हाँ। ये चौके ठीक सै भाई, मन्ने तो को लागे ठीक। चौके नए आने सै ने, क्यों पुराने लेंदे हांडो हो? अरे, ये मनु ना, अरे जो भैंसां आला बनेगा ना, ओटड़ा, हाँ, उसमें ठीक काम दे देंगे यार। आड़ा ना बनावा, तो घेर में बनावांगे, अगर लियावांगे तो। अरे, तो लाग जाएंगे, आधे रेट में दे दिया अगले ने, अपने क्या 800 ऐसे तो चौके। ठीक सै, मैं जाऊँ, मैं हूँ लेट। हैं? मैं तो हूँ लेट, मत जाऊँ। जा तो। ठीक सै। जा। हाँ। ये रविंद्र भी तेरा ने, कौन सी दुनिया में रहे है? ये लाकड़ी घर का गेर दे, पड़वाले की ना भराम हो जाए काम। व्रत कोई करे, व्रत कोई करे, आपां तो पेट भरांगे। अरे जाएगी भूखी वा, मेरा के लेवे। मिठाई भी बढ़िया आण लग गई। अच्छा, घणी बढ़िया नहीं आवे मिठाई। क्यों? खा ला। कुण ल्याया था नहीं पहले तो? मंगवाई है, ल्याया कौन था? 20 रुपये की आई है। 20 रुपये की? और के? ये लागत 30-40 की है। 30-40 की इतनी कौन देगा? दुकानदार देगा। पैकेट आवा वो तो, मैं तो खुली मंगवाई है। अच्छा, पैकेट तो 60 रुपए का आवा, आधा किलो का। तने खाण का मतलब है कि बात करण का मतलब है? तो तू क्यों खा रहा है मीठा? तेरी जाड़ में पहले कीड़ा लग रहा है। कद कीड़ा लग रहा है? किस दिन ल्याके दे दिया था ना मीठा? क्या होते तू, मेरी जाड़ दुखे सै। और डॉक्टर ने क्या कही थी, कीड़ा लागना शुरू हो रहा है, असल में कढवानी पड़ जाए। कोई ना, बेशक कढवा लियो, खाना पीना ना छोड़ूं मैं। ओहो, ये छेद भरता कोनी तेरा क्या है तू भी? खाना के खा लिया मन्ने ऐसा? के ल्याके दे दिया तने? जो चीज सेधै वा तो टाल कर सके कम से कम है। किमे ना सेधा मन्ने। जो मीठा सेधण लाग रहा है, भूखी हो जाएगी। मैं जवान दिखूंगा, तू बूढ़ी लगेगी फिर। फिर के बात होगी तो? नकली दांत चढ़वा लेंगे। हे भगवान, मतलब खर्चा करना दांतां का। फिर तू क्यों खावे है? मेरे दांत ठीक सै, रह दी हाँ। तू ना खा कर। तू मेरी चीज लेड़ी ना खा, 20 रुपये लाग रहे, फ्री फंड के कोनी। अच्छा, तेरे मेरा होगा के? और के? जो कमा की तनख्वाह तन दूं बाहर। तू तो बाहर खा लेगा, मन्ने कौन लेके देगा? अच्छा, फिर कहना पड़ेगा किसी बालक ने चीज ले हो। रहन दे, बाहर के मैं खा के आ जाऊं हूँ, तो क्लास लगा ले मेरी, बाहर का कौन खा के तन सेज जाएगा, पेट दुखेगा, दस्त लाग जाएंगे तेरे, एंड बैंड बोली जाओ फिर। फिर ठीक ही कहंदी होगी, बाहर की चीज कदे भी नहीं खानी हाँ, तो चाहिए। मैं भी ठीक कहूँ स्याणी, ये ना खा कर मीठा, यो नहीं कि मैं मीठा ना खा कर, फल फ्रूट में वो खा लिया कर, सेहत तो कोनी कम से कम। अर के बेरा, अगर बना दिया नहीं ना, हाथ धोए के ना, नरा पसीना आया पाओगा, देह पर न्यू करके न्यू मारा पाओगा पानी इसमें। बस रामायण ना बनावे, खावे, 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 तू के पाछे धरे? गलत हो गया ना, मैं खा ले। खा ली जब। कदे कदास तो चीज मंगाऊं, उसे में रोणा पड़ जे। कदे देख ले, उसे दिन सांस मारे कि पेट और दुखेगा। जे कदे कदे खावे वार ना, न्यू फूलदी ना वार तू। फिर? कति पतली। मैं जलूं कोनी, जलूं कोनी, तम देख देख के, तम तो जलो मन्ने देख देख के। ओहो, म्हारे किसी धुम्मा उठे कानां में के। तो जदे तो माड़ा होंदा जावे, नी मैं मोटा हो जा। और के? ओ, तू दिमाग खा जाए मेरा, और खून चूसे वो न्यारा। सही कहा करे, घराली तो मनावे नहीं किसे ने। फिर क्यों ब्याह कराया? इसी ये बात थी तो। ओहो। तो फालतू ना बोल्या कर मेरे गेले। बस तो स्याणी, छोटी छोटी बात नाराज ना होकर खा लिया कर। अच्छा, न्यू बता, के ल्याओगा आज खाण खातर? के मंगाना तू? पिज्जा। पिज्जा? कोलेस्ट्रॉल बढ़ रहा है तेरा? बस बहाना चाहिए तने, मिल गया बहाना। और किमे ल्याइए, बर्गर ल्याइए फिर। तो वो अच्छा हो है। और के? उसमें भी जो चाउमीन पड़ा है ना, तल की पड़ा है, और वो जो बन सा हो ना, वो भी तला जा पहले। देख, तेरे अरे बेरा कोनी तेल किसा यूज करे है, रिफाइंड सै, सरसों का सै, बेरा कोनी तारा मीरा का तेल सै वो। ठीक है, नाट जा, मैं अपने आप मंगा लूंगी। तेरे बस का किमे कोनी। हाँ, सारी तनखा न्यू उड़ाई जावे, इब कल तने एक अठन्नी ना दूं मैं। तो न्यू बता, कमावा किस खातर है? माँ ने देवेगा, मैं बताऊंगी तने। क्यों? खाण पीण खातर ही होंदे रपिये, के उन्हें देख देख के चाटेगा? अच्छा, एक काम, रपिये खा लिया कर तू, बाहर आला अड़ंगा ना खा कर फिर। देख, तू सवेरे पहले नी फालतू ना बोल्या कर। साबत दिन मेरा दिमाग भसड़ हो जाए फिर। दिमाग तो सै कोनी तेरे में, जे दिमाग हो तो जो मैं कहूँ मान लेवे। के ना, करवानी तेरी? तने तो आप वाली मनवानी मेरे पा। मैं भी ऑफिस में जाऊँ तो अच्छे भले मूड तै। फिर चले जा। और बैग देख रही, हाँ, तने टिप्पन भी ना घाला, मतलब खुद खाने बैठ गई तू। ऐ स्याणी, किमे तो शर्म कर ले। टिप्पन घाल राख्या है, ओड़ा धरया रसोई में, ले जिए जांदा जांदा, वो इसमें धरणा भूल गई मैं। के बात है, गोडे जवाब दे रहे हैं, भी टिप्पन भी मैं ठा के लाऊंगा, रसोई तो जाने की आसंग ना है। ओ, सारा काम करके इब बैठी थी, मखा ला कुछ खा ल्यूं, भूख लाग रही थी। ये तो तू मेकअप करके बैठी है, दे दी हाँ, ये लगा उड़िया लिपस्टिक रे बिंदी, इतना पागल ना बनाओ मेरे ताई। तो ना लगाऊं, मर गया तू? तो फिर इन तै जिंदा हो जाऊंगा, जे मर जाऊंगा तो। ठीक है, आज के बाद मैं सिंपल ही रहा करूंगी, फिर ना टोकिए मन्ने, कुछ लगांदी कोनी। भला होगा, बिना के 5000 रुपये बचेंगे तेरे मेकअप वाले, लिपस्टिक और क्रीम पाउडर वाले मेरे तो। इसा काम होण कोन दूं मैं, ठीक है ना? यही तो दिन ओढ़ण पहरण के। हाँ तो ओढ़ पहर ले, ओढ़ पहर ले, चून क्यों रगड़ा है? काली सै तो काली दिखेगी। ठीक है, गोरी लियावा रे, देख के लियावा, जद भी काली थी मैं देखण गए जद। वो तो माँ ने पसंद आ गई थी तू। बस फिर। और थोड़ी थोड़ी मेरे पसंद आ गई थी, उस टाइम भी तो मेकअप कर रखा था ना, मैं क्या करता? मैंने कदे ना मेकअप करया, ना ही मेकअप कर रही। तेरी आंखें ना धोखा हो रहा है। कोई छोरी तो सच्ची बोली इस बात पर, न्यू बता दे सी। मैं कदे झूठ कोन बोलूं। गीता पा हाथ धर दे छोरी, भाई इस बात की कसम खाए तो मेकअप कर रखा ना, तो वह उसकी भी झूठी कसम खा सके है। मैं कदे आज लग झूठ बोली भी कोनी। सच तो तेरे मुंह कदे लिकड़ी ना है। तू चाल खड़े हो ले, ना बोल घणा। बस धक्का मार दे, और थोड़ा सा मारा है, इतनी हैंग आली होगी तो। भाई मेरे भारी हाथ दे। हाँ, मेरे तो उठा कोन गा स्याणी। मजाक ना है, वो डायलॉग कोन के, दीवार में चिपी बाबू फिर। पहले बता दूं। इब नी, और भी ज्यादा माल खाऊंगी, तेरे तो और घणी तकड़ी होऊंगी। जा कुश्ती वाला दंगल लड़ ले तू, दंगल 2 तेरे पर बनेगी फिर, देखी सही। फिर के बात होगी तो? ठा ठा के पटकूंगी सारा ने। बोइए ने, रोटियां ने, मिठाइयां ने। किमे ला ले जी। किमे ला ले। कोई है ना, हफ्ता में, के हफ्ता में तो कोन ले, 2 महीने में खाली करानी पड़े तेरे पछे। अच्छा, नहीं तो थारी सुक्की रहंदी। और के तो, नहीं तो 6-6 महीने पछे तो आंदे हम तो। तो ना जाऊं के कुई में, भीतरे रख ली सारा सौदा। डटा कोनी। तो चाल, घणा ना बोल्या कर। घणा ना बोल्या कर। आ जे और खाऊं थी, मार गया सांस। इब तो थोड़ी देर में खानी पड़ेगी, नहीं पेट दुखण लाग जाएगा। टिप्पन खाली धरया, रोटी घाल दे उसमें आके। आऊं। कोन जीण देवे। रसोई में भी कोनी, फ्रिज भी खाली पड़ा है, कड़े धर के भूल गई। और भूख भी इतनी लाग रही है, बेरा नी कोई सा खा गया, कदे कोई बिल्ली बाली कुत्ता कात्ता ले गया हो, बेरा तो कोनी। इब माँ ने भी कुकर कहूँ दूसर, माँ कह देगी, माँ भी नहीं आई। के करूँ, चाय बनानी पड़ेगी। और के, सांझ ने तो रोटी खानी है सै। ओहो, ये आराम तै सूती है। के बात है? तबीयत ठीक सै के? तबीयत तो ठीक सै। कित तै आए हो थाम? मैं तो घेर कानी जा रहा था। घेर कानी? हाँ। मैं तो बाला के सत्संग में गई थी। अच्छा। वो सोमवार उसमें आओगा सुबह ना। अच्छा। जी न्यू बोली के फिर क्यों बालक होण दूं से बाला के। हाँ, बाद में फिर जो ना। हाँ, तो फिर जापम हो जाएगी, तो बरत रह जाएगी। साड़ सूड़ हो जाएगी फिर। हाँ, तो मैं भी आऊंगी, फिर मैं तो चली गई थी। जिद वा बहू भी कही थी, मैं गई जिद न्यू बोली, बेरा ना माँ बाबू बोला, चा तो चढ़वा गया री, बेरा कोनी कित से। माँ बेबे उसका तो इसा ही काम से। मैं चला गया घेर कानी, उड़ै वो ठेकेदार की बाट देखूं, बोला, ताऊ आऊं हूँ, आऊं हूँ। को वो आया नहीं, अमीन आया था, उसने कहा, मैं ड्यूटी जाता हूँ। रविंद्र का बेरा ना पाटे, वो किस टाइम लिकड़ै है, किस टाइम नहीं, भगवान जाने। सारा काम ठप हो गया बिल्कुल है ना। तो क्या रह गया? तो आमीन ड्यूटी करे, हैं? तो फिर घर के काम तो थम भी संभाल सको हो। खेती आला किरा संभाला, घर आले संभाल, खेती कौन करे, न्यू बता। खेती आले वाए बात से, सब क्या है, मशीन जा रही से, पीसा फूको अर तमाशा देखो। कौन आजकल दाती ठाके राजी से, बावला हो रहा है। ये चल रही रेपर, रेपर तो कटवा लियो। वो न्यू बता, बोला बाबू भैंस लिया हुआ, एक माँ भाई लिया, बढ़िया है, घर की लासी दूध हो जाएगी। बोला करा कौन? माँ, मैं तेरी माँ कर लेंगे, और के करा? हाँ। बता, मतलब शर्म आनी चाहिए, हैं? दो दो बहू रही घर में, दो दो थाम रहे, हैं? वारी सवेरी कोनी कर लो भाई, हमने तो सारी उम्र करे है महा। बात सुन ले, घणा खोलिया में चाड़ ना गेर, तड़के ही नया आजादी आ जाएगी। अपना दूर की राम रमी राख ले। न्यू कह भाई ल्याओ तो थारा दमा पर ल्याओ, एक बार बुरा भला होना से। अड़ै खुर कटाई करी जावांगे, टेम पे मनमाने वो ही तो कोपी दूध की मिलनी से, अर वाए फिर मिलेगी, के फायदा होगा बता? कह दी मन्ने, हमारे बस की बात ना भाई, माँ बाप के सहारे तो ले ना। हमने तो घणा ही कर दिया, बस। हमारे जितना कर दोगे तो बल्ले बल्ले से। मतलब बाबू आजकल बहू काम तो कोनी करे, ना करे तो भाई टाल फिर करते। आजकल तो डोलवा में आवा तो दूध हाँ, बराबर। दूध मलाई खान की टाल। और बारना खाया गई बात है कि आ जाओ, दूध ले जाओ। लोटे में भी कोनी पावन, मन कोई बाहर का मेहमान आ जा तो चा खातर दूध कोनी पावे। मैंने को था, उसी बढ़िया के उम्मीद से ये थोड़ी बहुत। अरे म्हारा भी कद भगवान सत्संग करवाओगा, हम भी न्यू देखा कोई पोता पोती हो जाए, हाथां ने खिलाण में म्हारा भी जीभ लाग जा। ये भांडा डब्बे खांदे कुआ किते, कुआ किते बता, बाला का देख ले, सुथरे दिन आ रहे। बरनी का तो वाही बात से, करे तो सब बेचारी बरत बड़ूले, सुन ले तो मालिक, सुने तो यो होगा, बंदे थोड़े ना सुनेंगे। और छोड़नी तने बेरा ऐसे, किसी के नक चकड़ी से, वो तो मैंने कुछ नाक पे माखी कोन बैठन दे। खैर, बात तो तेरी सही है, लेकिन करे के जा भगवान का हाथ में भाई, वो भी के हाथ में ले रही से। हाँ, तो मेरे भाई का देख ले, कितने दिन हो गए। ओ। न्यू कहा करान दिया का हो जा तो हो जा, ना तो पाछा तो जयराम जी की से फिर। अच्छा, तो कितने हांडी जाओ फिर गंडे डोरियां का चक्करां में। ये बोर्ड बता दिया, फिर लुगाई, मैंने पूछूं, एक को नहीं पूछना, इतना दूसरा तैयार कर देंगे, ये ओड़ चली जा, ओड़ से, ये देगा जी परमात्मा, आपे दे देगा। वो के उनका धोरा कड़ा लोरे धरे से। वो कहा, अगर बड़े आदमी की सेवा करो, और फल अपने आप देगा भगवान। उनके के उसमें पायां में धोकण ते के छोरे मिलेंगे। वो तो भगवान की मर्जी है, जिस दिन ना, बहुत ठीक से अपने, इसी बात को नहीं। ठीक से। ठीक तो दोनों ओड़ तो होनी चाहिए, आप भी ठीक रहो जब वो ठीक रहेंगी। सही बात। अब मेरा की है, मैं तो आदमी हूँ भाई, बाहर लिकड़ा रहूँ, तन्ने ठीक रहना पड़ेगा, सुन गई? ठीक है ना भाई, बात नहीं कहा करे। छोरियां की ढाला का सामान ल्या दो, बोले हैं कोनी। अरे एक बालक ती चीज है ना, तरसी जा, तड़का न्यू कह दे, हाय राम, किसा घर से, एक एक चीज ने न्यू तरसावा से। फिर ऐसा काम हम क्यों करा, हम के छाती पर धर के लेके जाओ? ना, हमने क्या हाथ जोड़ के करना इकट्ठा, हमने क्या जरूरत से? ठीक है, इन्ने के पीछे। बस, और इन्ने वो का करे, इन्ने की मोगरी, इन्ने की मारनी। अपन क्या भी झूठे बुलाई से। बस। ये चा बनवानी से के? ना, अब रोटी गलवानी से। रोटी खा, मैं चा कोनी पीऊँ, चा भी पिया बस भूख मर जाए जमा। चा तो मैंने को गर्मी गर्मी छोड़ दे दे, किमे फायदा कोनी। गर्मी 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 छोड़ तो दो, लेकिन वो आदत है ना दो टाइम वाली, वा तो छूटे कोनी सवेरे शाम। दो टाइम की तो किम बात नहीं, वो है बात से किते बाहर भीतर चले जाओ सो, राजवीर ले ले दो घूंट, राजवीर ले ले दो घूंट, दो घूंटे इतनी हो जैसे मण बरोबर। ये बात ना नाट्या जा, वो कदे मारा माजना मार दिया। आदमी हम बैठे हैं, और ना नाटे भी ना जाए, नो जाना खरे करा, हम तो चाह पानी देवा, अगले ना आप नखरे करे से। ये बात तो थोड़ा अच्छा को लागे ना, थोड़ी भाई, थोड़ी कम कर दे भाई, थोड़ी कम ले ले। या चीज ऐसी होगी, छूटे कोनी, कितने चला जाओ, चाहे चाय पाओगे आगे। एक बात एक और भी तो है, चाह पानी ना बना तो उनको देख गए थे ससुर का बाहर ने, चाह पानी की भी कोनी पूछी, पीणिया होगा, के इज्जत करी से। साला ने बोतल की ना पूछी। और मैंने कुछ हो गया, चाह पानी बना दे और बोतल लेके दे, को यो हो हो, सेवा कही करी, तले बिछड़न हो रही थे जम्मा। या ही सेवा ल्यो। कलयुग आ रहा सै, ठीक सै। ठीक है या बात। हाँ, अपना इन चीजां में हम तो बड़ां कोनी भाई, चाहे कोई रिश्तेदार आ जाओ, चाहे कोई और आ जाओ भाई, घी बूरा डाल देंगे, चावल बना दें, हलवा बना दें, लेकिन दारू वाला काम म्हारे घर में कोनी होना। एक बात और भी सै, वा तेरी भाभी आज बारणा आगे टपी थी, किमे आकड़ी आकड़ी चालै थी, के बात, उसका के दाब दिया था? वो मरोड़ मोरी सै ब्याह की, सुण गई। ब्याह की क्यों? हाँ। पर जमीन खातर भी कह रही थी किमे, अक के बोले म्हारा मरला मुरला के, मेरे तो समझ में कोनी आई ये बात। वो दब रहा सै। मैं बेबे, मेरे कानी तो आड़ी आड़ी देखण की जरूरत कोनी। तेरे देवर तै बात कर लिए अर पटवारी ने बुला लियो, नपवा लियो बेबे। थारी है तो थम ले लियो, म्हारी लिकड़ेगी तो हम ले लेंगे। एक बात बता दे मैं, जो नाला लिकड़ रहा है ना, वो लोग म्हारे कानी खड़ा कर रखा था हमने, मतलब भाई दोनों के बीच में कैसे नाला। पटवारी ने दो बार आगे कर दिया। देख, मैं तो या ही बात कहूँ सूं, जिसका शर्म लिहाज ना आया करे ना, वा लुगाई किमे भी कह दिया करे, किमे फर्क ना पड़या करे, एक खुड़ निन्नै अर एक खुड़ निन्नै। तड़कै लोग तमाशे देखेंगे, के कहेंगे, फलाणा घर में जूत बाज रहा सै। तो मन्ने तो भाई ताई भी कोनी कही, ना उस ताई कही, मैं भाई देख लिए कि तेरे कानी घणा नाला है, तो भाई मेरे कानी सरका दे, के फर्क पड़ जाएगा? फिर भी कड़बी कड़बी लखाओगी तो उसका इलाज के सै? कोई इलाज कोनी। वो कह्या करे, थारे भाई तै सिर पै सै कोनी, बोले रांड सांड, वा छूट रही सै, बोलोगे तो मरे, ना बोलोगे तो मरे, गाल में बोल जाएगी तो न्यू कह देंगे, अक देख लुगाई के गेला, या तो लुगाई बाजेगी, थाम फिर भी आदमी बाजोगे। अरे वो तो गाम राम पहले कहे, बोले भाई तेरी भाभी है बोले नखराली लुगाई। मैं ला भाई के करा जा, हम तो लड़ाई भी नहीं कर सकते। भाई सिर पे होए तो हजार समझा देंगे उसने, कि भाई सिर पे कोनी तो के कहवां। भाई का गेला तो स्वाद भी था लड़न का, बरोबर या था, इब इसका गेला के लड़ने, भाई गेला। तो बात तो या सै ना। हमने बेईमाना कर रख्या हो, तेरे कोई खेत में बड़ रहे हो, कोई आगे ने बढ़ा रखी हो, फिर तो क्या हुआ? भले खेती तो खसमां सेती होया करे, उसमें मैं किमे गेरा कोनी, तो न्यू कड़े तै बुखारी भर जाएगी। पानी तो उसमें कदे लगाओ कोनी, दाने गेर दिए, मैं गेर दिए, और पाछे फिर हाय, इनका तो इस किल्ले में धन हो गया, हाय, मेरा कोनी, यो के मतलब है? हाय हुई का करना का? तो दिन रात पड़े रहा हूँ, सुन। मेरे तो कदे कदे इसी जी में आओ, तो इसकी चोटी घुमा के मारां आड़े, देखिए ना। ना, कोई फिर जरूरत वही बात सै, बड्डी सै। और हमने, मेरे माँ बाप ने ये संस्कार ना सिखा रखे कि छोटे बड़े गेला लापतानी हो। अरे आज मैं तो इज्जत करूँ सूं। आज ताई स्यामी ना बोली, के बोल रही, सुन गई उम्र। न्यू थारी माँ कहंदी कहंदी मर गई। बस, बेबे बढणी न्यू थी, बेबे बढणी न्यू थी, के करूँ तो माई मैं बढणी थी तो बता, बढणी थी वा बढणी सै, छोड़नी थी वा छोड़नी सै। ठीक सै, अपना मुंह क्यों गंदी जबान करा, छोड़ दे ना, जिस आदमी होना गाम राम आपे पछाण चल, तो मैं करूँ, रोटी खिलवाऊँ तो फिर। बड़ी आओगी घाल देगी, तू लेट जा, लेट तो। ना, लेटो, अच्छा, हम लेट ले, मैं ले आऊँ। ठीक सै, कोई बात नहीं। ए भगवान, बेरा नी कौन खा गया, मिठाई मंगवाई थी। अर पाणी पीऊँ तो पाणी पी पी के पेट पाटण ना हो गया। अर चाह कितनी बार बनाऊँ? इस लुगाई ने कोडे पर देख लो, पड़ी पाओगी खाट में। के हो गया? ले, के हो गया? सुबह लेट गया था और सांझ ने बड़ू हूँ घर ने। तू मन्ने आराम कर दी पाओ, काम कुम करे है कोन्या? सारा काम तो करया है। अर के यार? व्रत राख्या था आज मन्ने, अर माँ ताई वे पेठे की मिठाई मंगवाई थी। अब बेरा नी कौन खा गया, मेरा तो पेट में दर्द हो रहा है। तो व्रत राखना जरूरी सै, भूखा मरना जरूरी सै, ना ही बनता तो। तो भूखा किमे खाण ने भी होंदा होगा थोड़ा बहुत। घर ने नाज भतेरा सै, व्रत करे तो भगवान ना मिले। फिर के हो गया, एक आधे दिन व्रत राख ल्यूं तो? थारे तो इसमें भी रोना पड़ जा है। फिर क्यों मरू मरू करया करे? फिर भूखा मन्ने रहना होगा, तमने तो कोन रहना। मैं तो को भूखा रहूं ने, और ना मन्ने रहना। ठीक सै, तम तो सवेरे पहले टिक्कड़ पाड़ लियो हो। बना के तू दे ने। तो मैं ही बनाऊंगी, और कौन बनाओगा? तो बस, तो फिर क्यों बैंड है बेकाम में? तने खाए कोनी हो जाता कहे तू? सांझ ने खाऊंगी, यो सांझ होगी जद ने। आज की तो सांझ हो रही सै, 6:30 बज रहे सै। ध्यान तै देख लिया, घड़ी खराब हो रही है तेरे, 4:30 हुए हैं आज, इतना जल्दी कुकर आ गया तू? ले, मैं तो 6:30 बजे, 6 बजे चला था फैक्ट्री में तै। फिर तो तेरा दिन भी खराब हो रहा आज। तेरी शक्ल देख लूं उस दिन होए सा है। फिर के करूं, ब्याह के मेरी शक्ल तै तो होए है, क्यां तै ब्याह के ल्याया था? गलती आड़े रहगी ना, ब्याह ल्याया तने। मेरे कर्म फोड़े गए। मन्ने के बेरा था नू भूखी मरेगी, बरती होगी। रोज का काम हो रहा है, जिस दिन मेरा व्रत होवे ना, उसे दिन चीज गायब हो जाए। अच्छा, एक बात बता, तू जद मेरे लड़ाई करे, तेरा पेट ना दुखेगी? हैं? ये तो मरू मरू कराना लग रही थी। हो रहा है मेरा पेट में दर्द। मन्ने तो लागदा ना, लड़ाई तेरे पे कितनी ए करवा ले। तन्ने लाग है कदे? किते ना मरदी, ना छोड़े मेरा पैंडा। सांप सूंघ गई। चंपा ए। हाँ। वे मन्ने रसोई में पेठे की मिठाई धरी थी, तन्ने देखी? हाँ, इसने देखी, इसने बेरा सै। क्यों, मैं तेरी मिठाइयां के गेला हांडूं? और काम है कोनी घर में? ए बेबे, मन्ने तो पूछी सै, देखी सै के कुत्ता कात्ता खा गया हो। ना, न्यू बता, कोई भी चीज टिक जाया करेगी, मन्ने क्यों पूछे करो? ए, देखी हो तो बता देनी, इतनी छोह में क्यां नै हो रही है? देख, मैं मेरा काम लाग रही हूँ, मेरा माथा खराब ना किया करो, ना तो मन्ने न्यू बेरा के मिठाई आई थी घर में। ए, किमे घर में सामान आंदा होगा, सबने बेरा पटे है, इसी बात थोड़ी ना है। तो मन्ने तो कोनी बताओ तम, तम ले भी आए, वा गायब भी होगी। ए, देखी हो तो बता दे, अर नी सिर पर चढ़न की तो जरूरत नहीं है। तो कोनी देखी मन्ने। सुन मेरे, न्यू बता, वा धरी किसने थी? मन्ने धरी थी। तो तेरा दिमाग खराब हो रहा है, संभाल के कोनी धरी जा? मैं घेर में चली गई थी, डांगरां ने संभालन, आई जब पाई ए कोनी। खा ले कुत्ता बिल्ली फिर, बाबू बाटे देखे जा हाड़े। सांकळ मार के गई थी रसोई के, कड़े ते ठा ले जेगा कुत्ता बिल्ली। बिल्ली है ना बिल्ली, ओड़े एक सुराग मिल जाए ना, उसके मैं को चली जा, और अपना तो जंगला सा पूरा। खुला था जंगला। हाँ तो जंगला खुला जद्दे उठा लेगी बिल्ली। रहण दे बस, थारी तो यही बात पावेंगी, खा भी जाओ और ऊपर तै न्यू भी कह देंगे, मन्ने कोनी खाई। मन्ने कद खाया है? फिर मन्ने कही है, तन्ने खाई है। सासू की करणा नहीं, माथा खराब है। रहण दे। रहने दे। इब किमे खाण का ना ल्याइए। जेवड़ा ल्या दे तेरा, फांसी खा ले तू, छुट्टे। हाँ, वो ही ल्या दे, वाए खा लूंगी मैं तो। ये भूखी मरदी फांसी भी ना खाई जा तेरे पे। कि मैं चाय घूंट बना ले, पी लूंगा। कै बारी बनाऊं? सारा दिन होगी मन्ने चाय पींदी ने। तो तन्ने पींदी ना होगी ने, मन्ने तो ना पी है। फिर बना दूंगी, इब आके बैठा है, इसने इब खाट पे बिछा दे दियो। चुबारा में चढ़ जाऊं। फिर 2 मिनट आराम कर ले किमे नी बना दूंगी, मेरे भी पेट में दर्द हो रहा होगा। कहूँ ये बैठी हूँ मैं। अच्छा, न्यू बता, के लेणा तेरे खातर, खाण खातर? किमे कोनी लेणा, इब रोटी बनाऊं ही ना गी मैं। बात तो सारे दिन की होगी। तो अपनी चीज संभाल के धरया कर, दूसरा के ऊपर दोष ना धरया कर। मैं किते धर लूं, चाहे कमरे में धरूं, चाहे फ्रिज में धरूं, चाहे रसोई में, मन्ने नहीं पांदी किमे। एक काम करया कर, सामान धर के ना ताला मार दिया कर, बस। फिर भी कोनी पावे। आड़े एक काम करने पड़ेंगे, ये सीसीटीवी कैमरे लगवाने पड़ेंगे। जब आओगी साची बात तो कौन खावे सै कौन नहीं। ओ भगवान, मैं भी लगवा दूं सीसीटीवी कैमरे, रहने दे तू। तो खावे कौन है? और तो घर में कोई था ही कोनी। देख, मन्ने कोनी बेरा घर में कौन था, कौन नहीं। अर किसे ने पूछ ले, वो सर पर चढ़ जागा, न्यू कह मन्ने के बेरा, मन्ने के देखी थी थारे पूरे घर में के चीज आवे सै के नहीं, मन्ने के बताओ सो। तो ये भी सुनो फिर। फिर ठीक है, बढ़िया, उसने के बेरा। फिर मन्ने स्याणा पूछी थी आराम तै, मैं बोली, देखी थी के तन्ने ओड़े मन्ने सामान धरया था ना? बोली, मन्ने के बेरा। आराम तै भी बोलणा हुंदा होगा। आराम तै आप बोलो तो और कोई बोले? मैं तो आराम तै ही बोलूं हूँ। हाँ, तू साची बोल, आराम तै, पेट में किमे पड़ कोनी रहा ना। तू डंडा डंडांदी हांडा ही, तू भैंस की ढाल बां बां करदी। तेरा घर बसा दिया कि जब बात आवे तन्ने। बस, धन्य हो नारी तू, तन्ने मेरा घर बसा दिया। नहीं, मन्ने कोई ब्याह हुआ था? कोई कोनी ब्याह है, म्हारे घर क्यां की फूट गई, तेरे पल्ले ला दी। फिर ये पल्ला ला दी ने, ये मेरा कहेड़ा काम कर दे, चाय घूंट बना ले, रोटी भी खाणी पाछे। फिर चाय पिए पाछे रोटी क्यूकर भावेगी? ये सवाल जवाब कम कर लिया कर। फिर पूछूं ही हूँ, मन्ने तो चाय पिए पाछे भूख ना लागे। न्यू तो सही कोई ना, पर तू चाय बना दे, प्यान दे, रोटी खुआ देगी, जद भी 1-1.5 घंटा लगाओगी, इतना वा चाय हजम हो लेगी। इतना तो तू तीन बार चाय पी लेगा। टोपिया लेके खड़ा है, दिखेगा ओड़े, न्यू कह, चाय बनाऊं हूँ, चाय बनाऊं हूँ। जबान मरवा ले लुगाई पे कितनी, काम नहीं करके दे एक भी। के कहा? चाय मैं कह रही, मन्ने चाय की, किमे ना। फिर इन्ने मुंह करके बोल, उन्ने किसने सुनावे? निन्ने भूत खड़े है, उसने सुनाऊं। अपने घर में भूत भी है? तेरे तै बड़ा भूत है कोई? अच्छा, मैं भूत होगी, फिर म्हारे घर ने छोड़या मन्ने। देख जा, दिमाग खराब हो रहा है मेरा, सब दिन काम करके आया हूँ मैं, ठाली ना बैठा था उड़े। मैं तो आड़े ठाली बैठी थी, एसी तले सुत्ती थी सारे दिन की, आड़े कोई काम ही कोनी। एक काम कर, तू आराम कर ले, मैं बनाऊं चा, कर ले आराम। बनाऊं हूँ तो ना, मैं आपे बना लूंगा मेरी। देख के छोह में होके गया है, चाह खाई बनाण लाग रही जब कह दिया। के करूँ, कट्टे तो मेरे पास ये हैं कोनी गेरने। न्यू कह रखी इन ताई भाई, प्लाट में ले चलो इन्ने, यो सारा जम गया क्रेशर, हैं? और ना ही मिस्त्री लगा ना, सारा काम आ जाए। देख, ये तो भाठा ही हो गया भाई। किसा भाठा हो गया बाबू? भाई न्यू कह रे। हाँ। हाथा के कारण मुंह में, पुराने आदमी कह के सुन गया। बाबू, जो पुराने आदमी जा लिए, तो उन बातां ने क्यों ठा करो फिर तुम? बात तो रहेंगी बेटा, पुराने आदमी तो गए, बात तो कोनी गई। एक बात बता, मैंने कितनी बार कह ली, कट्टे ठा के प्लांट में गिरवा दे, चीजां लावांगे, इसमें काम आ जाए, क्रेशर रोड़ी। बाबू न्यू बता, तेरी मानां के माँ की मानां? माँ तो न्यू कहे आड़े टैन गिरावांगे, आड़े चाकी लगावांगे। तू न्यू कहे सै इन्ने उड़े घेर में घेर दे, उड़े चीजें लगावांगे। के सौदा है? पूरा गाम में अपनी कोठी कोठी करोगे। अरे कोठी तो बनेगी, वो बनेगी। सुन मेरी बात, चाकी आड़े ठीक कोनी बेटा, आड़े शोर शराबा होगा, चाकी चलावांगे तो सोया जागा ना, लेटा जागा ना। घेर में पड़ी रहेगी, उड़े चाकी लवा दे। तेरी माँ का तो दिमाग जा रहा दिल्ली, समझा? मैं दिल्ली चल जाऊँ, माँ के दिमाग का तो बेरा कोनी। माँ न्यू कह सै, उड़े तो रोज कौन पीपा लावैगा चून का ठा के, आड़े के आड़े पीस्या, आड़े के आड़े रसोई में धरया, आड़े के आड़े पोया, आड़े के आड़े खाया। अच्छा, डांगरां खातर चून कोनी चाहिएगा, तो जब कौन ले जा पीस तो के? डांगरां खातर बाबू, 20-20 किलो कोई को ले जा, वो एक छोटी कटोरी भर के ले जाएंगे। काम करने की नीत कोनी लगन बाबू, सीधी बात सै, हैं? ये कंपनी में के जाया हो, बस वो समझ लो, बस जरा के वो करया। अरे मैं मजदूरी भी करया करता और खेती भी करया करता, सब गेम करया करता भाई, अर एकला था। तो बाबू सारे काम करां तो सां घर के, जो ऑफिस का संभाल रहे हैं तो घर का भी हमें संभाल रहे हैं, खेती भी संभाल रहे हैं। खेती तो कह ये भी मान कट्टे नहीं रह गए ना, तो तेरे नहीं होगी काम कौन करते बाबू। इब कह देना नहीं, तन खेत कानी जाई न्यू बता दे, मैं तो आमीन ने कहूँ था किधर हो, एक ड्यूटी करे, आगी घर ना पड़ जाए, तड़के उठ के नहा धो के और बना के दाढ़ी डूढ़ी क्लीन से डाल चला जाना, तो बैंक में लाग रहा है। तो बाबू, डोमिनोज भी छोटी कंपनी ना है, बेशक चूड़े पिज्जा बणदा हो, मल्टीनेशनल कंपनी सै। हमने तो बेरा है कोनी भाई, मल्टीनेशनल के हो। वो पिज्जा खाओ जिब तो तन्ने पूछे कोनी कुछ भी, बेटा कड़े तै ल्याया है, के करया है, गप्पड़ गप्पड़ खा जाओ है, देखिए पिज्जा खा के देखिए बाबू। अच्छा, ये पिज्जा खुआ दे तो मजाक भी उड़ाओ बाबू की, हैं? तो बाबू बुढ़ले आदमी पिज्जा खा करके तो अपने आप कह दे, अंग्रेजी रोटी लेके आइए का। देख, एक बात बताऊं ना, मैं तो भिन्न दो भिन्न मुँह आऊंगा, तीसरे दिन घर ने लेना ना, तेरी माँ छुड़न ला रही, बालक छुड़न ला रही, उनका कौन देखता तने? तो बाबू देख, माँ भी इतना ना खांदी। वो एक छोटी फाड़ी हो ना, उसमें तो इतना खागी बस। अरे वो ऐसा थारी बढ़िया है, देख, उन्हें थोड़ा मोटा चाह है, मैं तो छिका छिका रहा हूँ, क्यों हलवाई मिठाई कमे खा करे, तो हम थोड़ा मनावां हाँ, हमें तो बेरा सै। हाँ, क्या बीमारी है? हैं? बीमारी, देख, वह बात सै, देख, फास्ट फूड है, थोड़ा मोटा सीधा तो गाय। हाँ, वो लिमिट में खावा है तो सीधा कोनी, तो मन्ने क्यों कहा करे तू बाबू सारा खा ले, मन्ने मार के राजी है तू? तो बाबू तू खुद कह दे है, मेरा पेट कोन भरा, पेट कोन भरा, ये वो खाओगा जिबे पेट भरेगा। आज पाछे मैं खाऊंगा कोनी, और बोल, वो लाकड़ सा हो है, मेरे की डाल पकाओ उसने, मेरे को समझ में नहीं आती। ओवन में पकाए बाबू, वो चूल्हे में ना पकांदे हम। ये रहा ना भाई, के चाल गई, और दादा लक्ष्मी वाली बात सै, के देख के मरना पड़ेगा ना। बाजरे रोट सेक्या करदे, हाँ। और सवेरे चाय गेली खा लेंदे, और दही गेली खा लेंदे, जी सा आ जांदा। ये भी है भाई, चाउमीन, बर्गर, पिज्जे, फलान धकड़ी, ये चला दिए इतने। आए कौन से देश से? मैं तो न्यू ए ना मेरा ही सौदा। मेरे दादा न्यू कहा, हम तो खिचड़ी और दही खा करदे। हाँ। चाह थी कोन उस टाइम पे, तू न्यू कह हम चाह गेली खा करदे। ना, म्हारे टाइम में चाह आ गई थी बेटा, तेरे दादा और के टाइम में चाह कोन थी। अच्छा। हाँ। बेरा कोन, दादा जो बात बताया करता ना, मेरी पूरी याद सै। वो तो अंग्रेजां के टाइम की बात भी बताया करता कि इस तरह लड़ाई लड़ी गई थी, इस तरह झांसी की रानी न्यू करया, इस तरह भगत सिंह फांसी तोड़ा, जलियांवाला बाग हत्याकांड न्यू होया। तो बेटा दादा को तो सारी बात याद थी। बोला, लड़ाई तो मेरी आंखें देखी होड़ी सै। बोला, मैं भी शामिल होया था उस टाइम पे। तो ठीक है, तेरे दादा के गलत है? और तेरे दादा के गांव के जितने उसके साथी थे पुराने, वो सारे देश की लड़ाई लड़ी उनने भाई। अच्छा। जेल काटी, महेंद्र गढ़ आली जेल में रहे थे काफी दिन तो। अच्छा। हाँ, महेंद्र गढ़ आली जेल में जब मैं छोटा ही था ना, हाँ। तो मेरी माँ बताया करती तो थी, फिर दादी। उड़े रिकॉर्ड कोन पाओ फिर? किसे रिकॉर्ड, अंग्रेज चले गए बेटा, वो जो अंग्रेज विरोध करे थे ना अंग्रेज, उनने जेल में ठाई गेर दिया करते। अच्छा। हाँ, और देख, एक सबसे बड़ी जेल होया करती अपने आड़े सोनीपत की। हाँ। उड़े गेर दिया करते, किसी ने महेंद्रगढ़ गेर दिया, जो भी बस भर की उड़े ठोक दिया करते, बेरा ना पाट्या करता भी कौन सी जेल में कौन भेज रखा है। अच्छा। और बाद में छूटते थे, हाँ। जब बताया करते भाई, बोले, हम तो उड़े थे 6 महीने जेल में। अच्छा। चलो बाबू, देख, मैं न्यू कहूँ, अपने घर ने भी जेल की ढाल ना बनाओ। एक बात बतला के तू अर माँ बता दो भाई, आड़े किमें बनाओगे, घेर में किमें बनाओगे, हम उस अपने कट्टे ने डिगा जाते। घेर में तो बेटा तने बेरा है, वो दो कमरे जमा नीचे पड़े हैं, हैं, गाल उठ गई, वो चीज तो आप उठाने पड़ेंगे, समझा ना? तो घेर में बनाना जरूरी है। आया गया उड़े सो जा, डांगर पशु बंधे रहे, तो अपन के दिक्कत सै? आड़े तो बनेगा लगभग, यो रह रहा है। ये बैठे क्या तरह से आए गए ना, अपन डांगरां धोरै सुवावां तो बाबू क्यों नाक कटवाण वाली बात करे? कोई रिश्तेदार आ गया, उन्हें उड़े तूड़ी आले में सुवावां के? अरे और माँ न्यू कह सै भाई, सारा फोड़ के, वो ऊंचा ठा के, गाळ तो बोले 4 या 5 फुट ऊंचा ठावांगे, दोबारा पूरी छां फेर बनावांगे जब अपना ब्योंत हो जाओगा। बोले तूड़ी गेरनी है, डांगर बांधने हैं, नीचे पड़े रहेंगे कोथड़े। भाई घणे नीचे पड़ रहे हैं, हम इनके धावला बाबू, ये दिन में तो बहुत घणा भरत होगा, माँ होएगा भाई भरत तो। वो तो जब उनका भरत कर दें, फिर छां ठाणी पड़ेगी उनकी। तो और के कहूँ मैं? तो फिर सब फोड़ के बना लिया। हाँ, देखिए, आ गया ना उसे लाइन पे। तो जिब काम में सारा होना है, ईंट सै वह काम आ जाएंगी, किसी ने ठेके दे देंगे 20-30 हजार रुपया में, फोड़ के वो ईंट न्यारी न्यारी काढ देगा सारी। ठेके ने देओ, नहीं तो ना 2-4 दिन की छुट्टी तू ले ले, आमीन ले ले, उन्हें पाड़ तोड़ की छात ने, और वो मलबा उसके में पड़ जाए, के में बालू रेत गिरवा देंगे, और वो छात उठ जाएगी। बस, तो हमें तो बहाना चाहिए, मैं तो घरां के काम में जुड़न का। भाई, ठीक सै, म्हारे प्राण तो रहे कोनी, म्हारे पे काम हो कोनी। तो बाबू, थारे ते क्या कौन से काम करने की? मैं तो न्यू कहूँ, तामे काम का हाथ ना ला करो। एक तो थारी देही बड़सरी ना रह री, घणे मोटे हो गए। मैं तो न्यू कहूँ, सवेरे उठ के एक्सरसाइज करया करो, 4 बजे उठ के दौड़ मारा करो, छोटे मोटे 1-2 किलोमीटर भाज जाया करो, यो वजन कम हो जाएगा। नहीं, मोटापा तो बहुत घणी बीमारियां का घर हो बाबू। भाई, सारा बेरा मन्ने इन चीजां ने के बताओ, सारी उम्र मन्ने खेती बाड़ी कोनी करी, लेकिन के करांगे, बीमार होया जब ग्लूकोज घणी चढ़ गई थी उस टाइम पाछे फिर फूल गया मैं तो। वो डेक्स को बेरा कौन सी टेबलेट हो है, वो फुला दे है, वो घणी दे दी उसने, कमजोरी आ गई थी, थारे में बीमार हो जी। और उस तै शरीर का फूल। तो मन्ने के बेरा था बेटा, इस चीज का, वो तो डॉक्टर ने बेरा, ये लोग है ना भाई, करड़ाई हो ना इंसान की, जब डॉक्टर है नहीं भाजे, ना तो कौन जाए राजी डॉक्टर के। करड़ाई कोनी होंदी बाबू, बीमारी हो है ना, जिब भाज्या करे। चल ठीक सै, तू इब न्यू कर, ड्यूटी तै आया, रोटी पानी खा ले, हैं? और जो तेरी माँ करे, आड़े टैल लुआओ, तो आड़े लुआ लो भाई। और घेर में किमें करवा दो, घेर में। बाबा, हम सारे काम कर लेंगे, घेर आला भी, आड़ा आला भी। तू और माँ ना सींग ना फंसा ली इन बातां खातर, पहला बता दूं हूँ। थारी लड़ाई म्हारा काबू आज तक कोनी आई, हम बालकपण तै देखते आवां हाँ। और मामी किमें बीच में बोल जा, ओए, तम बालक बीच में नहीं बोलोगे, बालक का कोई काम कोनी होता इस लड़ाई में। चंपा, ए चंपा। हाँ माँ। सूट धरया था इसमें, कित गया बेबे? माँ, मन्ने के बेरा थारा सूटां का, मैं तो झांकूं ही कोनी इस पासे। अच्छा, तो झांके बिना पे चल गया, उसका पांख लागी दिखे, उड़ गया वो। तो मन्ने क्यों पूछण लाग रही है माँ? जे मन्ने लिया हुंदा तो मैं तन्ने बता दूं। और इस बात की मारी संदूकां न्यारी आग लगवा रखी है, अक एक पासे न्यारी फूक ले इसने। तो मेरे संदूक में तिल थोड़ी है के, उन्हीं में तो लेके सूट सिमा लूंगी मैं। अच्छा, फिर मतलब म्हारे तो कमी है बेबे, तो हमने दे दे फिर तै। माँ, आसे पासे पड़्या होगा, ध्यान तै देख ले। तो फिर तै टोह दे, मेरे तो फूट के दिखा माथा में की। ये मन्ने के बेरा तू कौन सा सूट पूछे, जान के सूट है तेरे तो, कौन सा रंग आला? अच्छा, बूढ़ी लुगाई ने मन्ने रंग का बेरा सै, थारे की ढाल ऐसे वैसे तो मन्ने करना कोनी आवे, मोटे मोटे छाप्या का था, कौन सा सूट है? फिर तेरे ती के मन्ने दिखाया था, मैं नहीं देख के धरती हूँ। कोई भी चीज हो, तू मन्ने बता के धरया करे, इबकाल क्यों नहीं बताई तन्ने? चोखा, या भी गलती होगी। आगे तेरे वो के लिख्या करा, नाम लिखवा के ना फिर धरूंगी। हाँ, बेरा पट जे माँ। देख, एक दिन तू पहले भी सामान धर के भूल गई, और 2 दिन पाछे पा गया। वा घेर में जा रही है। घेर में के करण जा रही है वा? क्यों, कोई काम कोनी घेर में? गोबर गेर जाए रे। माँ, एक जनी तो घर में रहनी चाहिए। हाँ, तै घर में रहनी चाहिए, लाखे झांकी करण तई। आ किसका कित सामान कित धरया है, कित कित पलटना है। माँ, इसी बात क्यों करे है? मैंने कौन सा सौदा डिगा दिया थारा? गादड़ बिना झुंड में कोई कोनी आवे, और काम में तेरे सही है, तै डिगावे है सौदे। माँ, घर में और भी है, मैं कल्ली कोनी रहंदी। अर तू सारी हाण मेरे पीछे क्यों लगी रहवे? तो बेबे, फिर मेरे याद कोनी होगी, धरया तो मन्ने उरे था। हाँ माँ, न्यू कह्या करनी, तेरे याद कोनी रहंदी। न्यू थोड़ी है, कोई भी घर का सामान डिग जे तो मेरा ही नाम ले ल्यो तम। ठीक सै, न्यू कहूँ थी, बाला का पोता होया सै, और गीता में भी जाणा सै ओड़े। अच्छा, ओड़े लेके जाओ थी? तो और के, मैं उनमें पूछूं थी। माँ, फिर और तो और मंगवाना पड़ेगा उन तो। और घणे सूट है तेरे संदूक में, काढ़ ले। वो ही था भरण का, और तो न्यू ए सै सस्ते। चल देख ले, एक आधे मैं भी देख लूंगी तेरे खातर। अरे राम, जा तू ही देख ले बेटी, मैं तो के करूँ। खुला है के संदूक? हाँ, खुला पड़्या सै, मन्ने कदे ताला लगाया भी सै। ठीक है माँ, देख लूंगी। अर वा पूजा घेर कानी जा रही है, वा न्यू कहवे थी बाजार में चाल लांगे, फिर कद सीक जावां। बाजार में के ल्याओगी? माँ, उनके परलां का ब्याह आ रहे हैं नी, तन्ने बेरा कोनी? अच्छा, हाँ, भूल गई थी। तो एक दो सूट लियावांगे माँ, पहर लियांगे। लहंगा चुन्नी ना पहरो? ना, ना। साड़ी ना पहरो? लहंगा चुन्नी में गर्मी कितनी होवे, इतनी भारी, मेरे ते तो समय कोनी। वा लियाओगी तो लियाओगी। ब्याह सै ना बार बार ना होया करे, और ब्याह में सिंगरी डोरी अच्छी लाग्या करे सब। ये फूफनी तो सारी रजाई ना राखो सो। फिर माँ लहंगा चुन्नी नहीं, साड़ी लियाऊंगी बढ़िया सी। हाँ, तो मैं के नाटूं सूं? पीसे चाहिए उतने ले जियो, अर गेल पूजा ने ले जिए, जे करा वो ले आइयो, बचे तो उल्टे ले दियो, अर ना तो और बता दियो भाई, कमा भी सी रह जा तो। ना, ना, 5000 रुपये दे दिए फालतू। बस? कौन सी? और? ए बेबे, देख, कितनी अच्छी वो है री, 5000 में कपड़ा, 5000 में तो दुकान पे भी ना चढ़ण दे कोई, इतनी तो महंगवाई सै। माँ, कण तांदी ना मांगे मन्ने जी, 10 दे दिए। हाँ, कोई बात कोनी बेटी, 10 ले जिए, थारे तक के पीसे अच्छे सै। हाँ। अर फेर इतना घाम हो रहा था, वा इतना घाम में क्यां तै बैठी सै उड़ै, उन्ने शर्म ना आंदी? घर ने भी जाणा होया करे। हाँ, तू भी तावली ए भूल जा, वा नई भैंस कोनी ल्या राखी के, वा खुला गई थी, ताई बसंती आई थी, रुक्का मार के गई। बस, वा ताई बसंती ने तो और कोई काम कोनी, वा न्यू ए देखी जा सै, किसकी भैंस खूंटा पड़ावे, किसकी भाजे, अर उनका घर ने संदेशा देके जाऊं। बेरा ना के चौकीदार वाला काम समझ राख्या उसने तो। माँ, उसने तो भला का काम करे, तू उसका गल में क्यों घले? ये तो न्यू बता, जे वा नी बतावे तो अपनी भैंस बेरा नी किन्ने जा ले रे। नई नई भैंस जब मार देगी तो कै मण का बीघा कटेगा, भैंस तो और आ जाएगी, बहू कित ते ल्याऊंगी बेबे? इतनी भी मारनी कोनी वा, खुलाई है, मारदी कोनी। अच्छा, सुधी तन्ने देखी भी ली, बेरा कोनी, तेरे बाबू लेके आया ना, मेरे कान तो सींग लेके चाली, मैं तो जिद्दे डर गी, मैं ले आया सा खड़पड़। माँ, बता। एक बार तो ओपरापण करेगी, हाँ। के बेरा उसका आदमी दूध काढ़ेगी लुगाई। एक खल बे राखी थी, खल ने देख के तो डटा है। हाँ, या बात तो ठीक है, वा तो। फिर? फिर ज्यादा मार है के वा? मैं तो ज्यादा लग देख के कोनी आई। ने, न्यू होई रहा, तो इबे खूंटा पड़वाओगी। अच्छा है माँ, फिर मैं तो कोनी बांधू उसने, कड़े मेरे सींग सांग मार दे तो कंडम हो जाऊंगी। ना, ना, तू तो कंडम कोनी हो, मैंने पूछूं, उसका छन्नो का बहू आ री सै। हाँ। उसकी सुणी सी बेटी किमे, न्यू कह उसकी सासू तो किमे भी कोनी देवे। अच्छा। हाँ। मन्ने भी उड़दी उड़दी खबर सी मिली थी। तो थामी बोले, जमा दुखी हो रही है सासू वा। ए सासू तो के बेरा हो रही सै, मेरी बदनामी ना करवा दिए बेटी, मन्ने तो सब किमे आगे कर राख्या सै। अर देख, सूट पा जाए किते कूण काण में, मेरी तो वाई बात आदत तै लाचार हो रही सूं। माँ, इसी कोई बात कोनी। न्यू बता, आज लग तू दुखी होई है? ना ये। फिर आगे क्यों होगी? जिब्बे तो कहूँ सूं बेटी, न्यू ए रही जाइयो, कदे ना लोगां की सुन के आड़े घर में खोसड़ा बजाओ, आड़े म्हारी रे रे माटी करवा दे बूढ़ा बूढ़ी की। माँ, खोसड़ा जद बाजे करे, जब आपां काम ना कर दियो, तू तेरा बांडा का कर दे, मैं मेरा बांडा का, अर वा पूजा आपका या बात तो ठीक है बेबे, बांडा बुंडा वाला तो छोड़ दे, जी करा दे, मेरे पर तो बना कोनी। फिर माँ टाल कर दे, तू घरां बैठी रह, आराम तै रोटी खा, ऑर्डर चला, फलानी चीज ल्याओ, धिकड़ी चीज ल्याओ, वाई ल्यावांगी तेरे खातर। ये धकड़ी फलानी ने तो रहण दे, या मैं कह्या करती, वो कह्या करे, सासू वाली बाड़ी कड़े चालै सै, तू डट जा उरे, ना किते उडारी भरे। अच्छा। हाँ। तो मैंने कहूँ थी, उनका सत्संग में जाओ तो एक आधी बार हमने ले चाल्या कर। बेटी, सत्संग में तो इबे बूढ़ी ठेरी जाया करे, तड़के के कहेंगी वे, अक हाँ ये काल की आणी स्याणी बहू सै, बालक तो ये होए कोनी सै, सत्संगा में चाल पड़ी। माँ, अच्छी ना लागे लाडो। सत्संग में तो मालिक के नाम ले जावे। ये तो बाला का पोता हो रहा, ओड़े चाल पड़ी, ओड़े नाचे यो कूदे यो, कितनी दिखा दे मटका सै। हाँ, जाऊंगी, वो नया सूट सिमाया नी, वो पहन के जाऊंगी। बस, आगे पूरी बन ठन के। वो सूट में बन ठन जाएगी तै। माँ, और क्यों है लुगाई का सिंगार? इसे मौके की तलाश होवे, कद सी कोई ब्याह मंडे, कद सी कोई। ये तो सूट कोनी पहरया करन, नई नई साड़ी बांध के जाया करन, नई ये दिख्या करन सै। माँ, तने बेरा साड़ी सूड़ी मैं बांध्या ही कोनी करूँ, ये तो बांधनी भी कोनी आवे। ये मैं बांध दूंगी, मन्ने घणी बांध दी थी। मतलब तेरे के शर्म आओगी, तू किस तरह बांधेगी? भला यो शर्म बड़गी कूंजड़ा मैं, जा कर ले काम ठीक सै। ठीक है। मैं जाऊँ साड़े ते। चल जा। कटी रांद। चलो, बुलाकड़ है या, न्यू तो कोनी बेरा पटे, इसने मन्ने काढ़्या हो सूट। चलो, वो तो ऊपर धरया था, इब नीचे तो और काढ़ के ल्याऊं दो तीन। चाबी भी मैं ही छोड़ गई, बाद में लगा के छोड़ दूंगी। के बेरा पटा इसने, थोड़ी देर में फिर भूल जाएगी। देख ले, ले। मजदूरां के ऊपर काम छोड़ दो, सारी बाहर घेर के अंदर कोठड़ा खाली पड़्या सै। लेकिन बहुआं ने कहूंगा, धीरे धीरे भीतर संगवा देंगी, आड़े पड़ी पड़ी सारी खराब हो जाएगी। अर यो ड्राम भी आड़े गेर दिया। अरे राजवीर। ओ सिल्लू भाई। हाँ। के ज्ञान सै? ज्ञान तो ठीक सै, उरे लग रही तू। के बात होगी? के बात होगी? वो नाना कोनी, वो जो जोड़ था, वो जोड़ उठवाण लाग रहे हैं। जोड़ उठवाण लाग रहे? हाँ, इब न्यू बता, तड़के गाम का पाणी कड़े जागा भाई? तो गाम राम सुत्ते पड़े सै के? अरे तो गाम राम तो सुत्ते कोनी पड़े, चालोगे जिब्बे तो किमें होगा। तो यार नू की ढाल जोड़ उठण लागे तो फिर वो ये बात बनेगी, तो फिर गाम का पाणी की बरसात का कित लिकड़ेगा? मेरी बात सुन, जिस टाइम पे वो बाणिया जोड़ ने खुदवाओ था ना, हाँ। कितना बढ़िया काम करवा था, उस टाइम भी इन्हें टांग अड़ाई थी, बोले ना डांगर पाणी कड़े पीवेंगे, ऊपर वो वाटर वो बनवाओ था वो। वो के बोल्या करें वो? बाणिया तो अपना ढंग तै सही करवावे भाई। तो उस टाइम टाल करवा थी, और इब जो सै वो ना हटण लाग रहा उसने। कब्जा करने की सोच रहा होगा। और नौ प्लाट प्लूट हमारे नजदीक है, उन्होंने भेज लेंगे। और भाई निरभाग परिवार सै, इनके लिए कौन तो निरभाग परिवार सै, तो न्यू बता गांव का पाणी कड़े जागा? इब इसका मतलब जो पीसा आला है, इसका मतलब तो वो ही रहेगा फिर गाम में। भाई। और तन्ने न्यू बेरा है, 2 महीने बस चौमासा भी आने वाला है। तो गंदे आदमी के लिए कौन सिर फुड़वावै है? सिर तो सारे ने फुड़वाने पड़ेंगे, सारे इकट्ठे होगे जिब बात बनेगी। इस तुड़ी तुड़ी में लगे रहोगे ना, उठै वो काम कर जाएगा। अच्छी बात तो आज वो आटण लाग रहा, तड़के वो चार दीवारी भी काटेगा उड़े। काटेगा फिर तो, भरत करण लाग रहा तो। हाँ तो फिर? इन्हें शर्म कोनी आती रे? लोग तो न्यू कह रहे, कुओं जोहड़ की ये छोड़्या कर जगह। कई आदमी इसे हो हैं, लालच में आके ना, पीसे खातर, एक एक रुपये खातर, न्यू कति कुरच ले सब क्या है ना। उसका दीन ईमान सब क्यों खत्म हो जाए उसका? ना, उसके बाप दादे छोड़ गए सब किमे, वो भी छोड़ जाएंगे, आड़े रह जाएगी धरती माता। सै के उसका एक वो ढींगरा सै, ले उसने बता के हो, और वो भी आधी हाण बीमार रहे। हाँ, तो जिसी करनी उसी भरनी भाई, ये तो बनी ओड़ी बात सै। हाँ, तो देख ले। ले भाई, न्यू कर, तू कहेगा उड़े चाल पड़ूंगा मैं तो, देख। करना क्या है, चाल उठे पंचायत घर में इकट्ठे होने लाग रहे हैं। वो होने लाग रहे इकट्ठे। चौकीदार पे गवाह मरवा था हमने, कई चौकीदार थी, गवाह उरे ना आया कोनी चौकीदार? ना, उरे तो कोनी आया भाई, मैं आड़े था घर में। ये तो शुक्र मैं आ गया, उरे ना तो अपना उरे लगे रहो। तो मन्ने के बेरा था भाई, कोई बताओ आज बेरा पाटा, उरे चौकीदार तो आया कोनी। 11 बजे टाइम दिया था उठे, मखा 11 बजे ती सारे इकट्ठे हो जियो। चल, चल लांगे फिर, थोड़ी देर रोटी खा लूं मैं, थोड़ी के बेरा कितना टाइम लाग जा पंचायत में। हाँ, वो टाइम लगेगा। वही तो कहूँ, माननी आदमी तो सही कोनी, देख, खामखा मुंह भराई करनी है। मानने किस तरह कोनी का, जब सारा गाम एक ओर ना होगा तो। सरपंच का हाथ बना रखा है, सरपंच तो फोन करे तो मखा भाई आज ही रहे। अरे पिछले साल देख्या कोनी, वो फिरनी बनी जब भी इनने आट लाई थी, हैं? 3 महीने सट्टे ले ही राखे कोर्ट में इनने, जब गाम राम गिल्ली पड़ा लिया, जब वो सट्टे तुड़वाए इनने। अरे तो वो तो धक्का लग गया था, लेकिन यो तो 2 महीने पाछे चौमासा भी आवेगा, सारा गांव डूबेगा। वरना तो मेरे छोरे और कह देंगे, "बाबू, क्या तू चक्करबाजी में पड़ा सै?" अच्छा, इसमें क्या चक्करबाजी? तड़के पानी तेरे गेट का आगे खड़्या होगा, है कि ना, चौमासे में? वो तो गए भाई, फिर? कितनी तूड़ी भरना रहा, उन्होंने भाई मारेगा, मैं सीधी टक्कर है। चल भाई, चलो फिर। और तूड़ी सारी लिया करेगी? ना, ना, ये थोड़ी, ये मजदूर देख बाहर गिर के मोटे बाहर बोल रहे हैं भाई, के करा बड़े और क्यों? मंडी में भेज दिए कि रख रखे हैं? ना, ना, सीधे भेज दिए, हमने खाण जोगे रख लिए, डांगरा के हमारे बस ना। अरे यार, इनका मारे गया, क्यों लेने थे, वो क्यों भी कोनी लेने पाए? भाई बताई क्यों ने, एक रास की क्यों थे, किल्ला घेर दियो तने, एक ट्राली में। ना, ना। उसको तो रमल तो फोन किया था, उन्होंने बोला, "भाई, घर में पूछ के बताऊंगा।" तन्ने बताई कोनी, मैं तो सेठ के एक ट्राली कम भेज देंदा उड़े बहनी। चल, एक काम कर, पहले तो यो देख ले, तै रोटी खा के ना आ, और नून तो मैं एक दोनों और बोल के ना उड़े पूछूं। अरे, एक ट्राली और ले आओ सुबह, ये भी ट्राली पड़ी जाएगी, रोटी खा के आ जा उस तो। वार ना करे। ना, वो मैं रोटी बन रही होगी, बस बढ़िया बना दी होगी। ठीक सै ना? ठीक सै ना? और मैं एक दोनों और लेके चलूं उठे इतने। एक दो नहीं भाई, तो अच्छी पंचायत इकट्ठी कर ले। अरे तो पंचायत तो गांव में गवाह मरवा रखा है। अब पे आऊं 11 बजे टाइम देखो। आड़न देखी तेना आया यार वो। उन्होंने कोनी आया तो मैं आ गया, मैं जानता और के जाना है। उनने जरूर बुलाइए, शेर सिंह आला ने, वो तोड़े उनकी नाड़। मन्ने बेरा है, न्यू कहा रे, काला है, काला कोन लड़े, लेकिन वो बात सही उनने जब समझ में आओ उनके। हाँ, काला का काला ही लड़ाना। हाँ, लड़ाना है। तन्ने बताऊं, जद्दे बात बनेगी, ना ये काबू आनी है, कोनी है। ना, ठीक सै ना, यो करके सर दिया। यो आम। बोल भाई, अच्छे बेगन हो रहे हैं। ये गामा में ये काम हो गए, लोग कुएं जोहड़ न और घेरन लगे। मेरा देश का की नाश हो रहा है। इसके भी बेरा नी की हुई। इनके भी किम्मे कोन लाग रहा। झाड़ू भी बेरा नी किधर गी, काल आई थी सांझ नै आड़े, सारे बांदर तोड़ गए आड़े, सफाई करवानी पड़ेगी। माँ ती पहला कही थी मन्ने कि ना माँ, उसने गेल ले चल, ना, वा घर का कर लेगी, के घर का भी कोन करया पाओगी और आड़े भी मन्ने ही करना पड़ेगा, ना तो ये ईंटड़ी गेर दूंगी मैं। कोई काम करके राजी कोनी, सारा मन्ने ही करना पड़ेगा। उनके भी जाना था ताई बाला और ले इसने बांध दियो ऊपर करके ना, और फिर यो। राम राम भाभी। राम राम देव, ठीक सै? तोड़ू कोनी मैं। एक आधे लाई देंगे अनार। इसने बांधू थी ऊपर ने करके, यो ने सामान आड़े, यो तूड़ी ताड़ी घालण आवा नूने ने, तो या अड़े है। यो ही प्लाट ले लिया था हमने। और हमने ले लिया, ओड़े तूड़ी कोनी नावड़ी सारी, फिर आड़े गिड़वाई दो ट्राली। उसमें भी आ रही है थारा तूड़ी तो ना? एक ट्राली और रह रही है, आड़े तो यो भर गया, फिर बाबू ने कही ओड़े गिड़वाऊंगा। अच्छा। और ठीक सै भाभी, एक बात तो सै, माया तो किमे घणी दाब रही है तम। कमाणा पड़े है। बाहर नै जाके तेरा भाई देख सारे दिन लाग्या रहे, माटी में माटी होया। पहला तो खेत का करेगा, फिर उसमें फैक्ट्री में जाओगा, आधी रात नै आके बड़े है। अच्छा, कसूती मेहनत करे, बुरा कोना भाई। और आगे बालक भी होवेंगे, उनका भी करणा, पढ़ाणी लिखाणी, सारी सोचणी पड़े है। तेरे तो टेंशन कोनी। देख के मतलब देख, छोटी ही उम्र में कितनी सोचण लाग रहे हो तम, है ना? सही हो गया, मैं ब्याह ना करवांदा तो। फिर क्यां तै कोन करवांदा? ना तो थारे की तरियां मन्ने ये टेंशन लेणी पड़े रे। फिर टेंशन तो लेणी पड़ेगी। इब यो कोनी, इब वाए बात है, जितना मर्जी, ये बेरा के करूँ मैं, रुपये देऊँ तो देऊँ, ना भी देऊँ घर ने। फिर आगे तने ब्याह कोन करवाणा? मैं तो कोनी करूँ भाभी। देख ले, मेरी एक वा चाचे की छोरी रह रही सै। ना, कोई बात कोनी, उसने ले जाणी तो बहुत सै। सुथरी सै, मन्ने तो कह राखी थी। पहला तो एक मेरा देवर है, उसने पूछ लूंगी भी चाची। अच्छा, मतलब इतनी मानना तेरी? और कही थी न्यू बोली, थारे तन्ने ब्याही ओड़े इतनी तेरी सुख सुविधा है, बढ़िया लोग सै, बोले ओड़े ही देवांगे। एक बात तो भाभी, तू तो मेरे बारे में इतना सोचा है, आमी ने बेरा पाट गया ना, अक भाभी राहुल का रिश्ता करवा नाट जाएगा। किमे कोनी नाटे, वो तेरे मुंह पे नाट जाए है, पाछे तो नू कह दे है, करवाणा है ही नहीं। बेरा कोनी, मन्ने देख के राजी कोनी कती भी वो। हाँ, तने नुए झिखे जा है वो, भीतर तै काला कोनी। अच्छा, मतलब प्यार बहुत करे मेरे ते, हैं? और थारे वे गेहूं कढ़वा लिए के? गेहूं कढ़वा भी लिए और मंडी पहुंचा दिए। खाण खाण के एक ट्राली राखी है। एक ट्राली खा जोगे तम? तो फिर माणस कितने हैं घर में? 14 आदमी, सारे इकट्ठे रहां हां, मेरे चाचा भी। यो तो आज तो अपना मतलब इस गांव में, थारा गांव में भी न्यू बता दे, कोई मतलब इतना परिवार रहे है? और म्हारे है ना, नू लगा ले, देख, म्हारे भी मेरा भाई हर के बालक होगे, और वे भी बड़े बड़े हो रहे हैं। ठीक कह सै, नू कट्ठे रहण में आवे तो मजा आए सै, भी सारे जणे कट्ठे बतलावे, और सांझ ने तो नुए कोन बेरा पड़ता, कद म्हां को 12-1 बज गए। और सारे जणे नू कट्ठे बैठ कर रोटी खावां हैं, जब कितना अच्छा लागे है। और म्हारा तो मेरा ताऊ और चाचा सारे है ना, मतलब मेरी दादी के धोरे बैठ जाएंगे, और वा इब भी रोटी बनावे मेरी दादी। तो फिर बनावेगी, पोती पोते हो रे, पड़पोती हो री, पोते हो रे, उनने खुआवे। जो मेरा बड़ना वो ताऊ का छोरा कोनी, उसकी पोती तो नू लगा ले, मेरे जोड़ दो सै वा। हैं? ठीक कहो सो। और लागू चाचा हूँ, कोई भी नू ना कहंदे, कॉलेज में जाया करे ना मैं, तो नू कहेंगे, "के ना हुआ, देख ले, ये चाचा भतीजी है।" कोई कोनी लागदा नू तो आजकल, तन्ने बेरा सै। और फिर बता दे, रिश्ते की बात चलाऊंगे, कदे कोई सेटिंग शूटिंग कर रहा हो तू कॉलेज में। तन्ने ऐसा लागे के भाभी, सेटिंग शूटिंग है? फिर इबे बता दे ना, पाछे तो फिर न्यू कहे ना भाभी, मन्ने तो पसंद कर राखी है दे छोरी। भाभी, चाहे वाए बात सै, चाहे पसंद कर राखी हो, चाहे नहीं कर राखी हो, ठीक है, ब्याह तो ओड़े ही करूंगा, जड़ै मेरे घर के करेंगे। ठीक सै, फिर मैं चाची तै बात कर लूंगी। हाँ, तेरी माँ धोरे भी जा आऊंगी, कह दूंगी, "ताई देख लियो, एक छोरी रह रही सै, कर दो तो तम।" अच्छा। राहुल ने तो हाँ भर दी। हैं? मन्ने कड़ै हाँ भर दी, तू किसी बात करण लाग री भाभी? फिर ठीक सै, मान जाएंगे घर के। ना भाभी, इबे तो कोनी, कम तै कम भी नू लगा ले, 2-2.5 साल तो ब्याह कोनी करूँ। फिर आड़े बूढ़ा हो जिए, फिर कोई कोन करेंगे रिश्ते। क्या तै? नौकरी आला के भाज भाज के करेंगे। सही कहवे सै, नू तो वो डिम्पल, डिम्पल कौन थी वा, मैं ले आई थी उरे। इसका मौसी की छोरी थी। हाँ, मौसी की छोरी। उसका ब्याह इसे भूंडे गैल करया, नू के सरकारी लाग रहा है रेलवे में। बोली, "यो है पाया तमने?" तो आजकल वाए बात सै, आदमी उदमी ना देखते, नौकरी देखे सै, के जमीन देखे है, अगला है कितना के बजट सै। आजकल नू पूछेंगे, "जमीन सै थारे?" नू कहेंगे, "हाँ, 5 किल्ले।" फिर म्हारी छोरी खेत का कोन करेगी? और किल्ले पूछेंगे सब तै पहला। किल्ले तन्ने बेरा ना म्हारे कितने हैं? 35 किल्ले सै भाभी। और जमींदारा तो देख, मेरा दादा भी करया करते, मेरा ताऊ हर भी करे, मेरा बाबू भी करे, और मेरा ये भाई भी करे, ताऊ वाले बालक। ये जमींदारा तो करणा पड़े, कमाओ नहीं तो खाओगे के? ये मोल कितना ल्यावां बताइए, सारे डांगरां में लाग जाए। पिछली बार हमने वो 2 किल्ले बोए थे और वे लाग गए डांगरां में। तो लाग गए हैं। नू तो थारा ही जमींदार तो ठीक सै। ठीक सै, काम चल रहा सै सुथरा, बढ़िया तरियां। और क्या? और मैं तो वो मेरी दादी ने भेजा था, वो सत्संग में जाएंगी ताई यार। फिर गया कोनी घर ने? घर ने कोनी गया, मैं तो तू और दिख गई, मैं कह ले भाभी ने कह दियो और भेज दिए। मैं तो वो मैं तो पहला घेर में जा रही थी, फिर बाबू ने बोला, "तू ओड़े दूसरे कानी संभाल्या और मैं फिर जाऊंगा घर ने।" मैं बोली, "ठीक सै बाबू।" फिर मैं यो संभालण आगी, माँ तो घर ने ही थी और वो छुटनी थी। अच्छा। हाँ। एक बात तो है भाभी, बेरा कोनी खाया पिया तेरे कोन लागता, वो छोटनी का तो बहुत लागे सै। इसा के ले आया करे वो? अड़ंगा खाए जा है, बर्गर खा ली, चाउमीन खा ली, इसमें तो शरीर ही फूलेगा। और वो रविंद्र इतना रहंदा भी कोनी आड़े। रविंद्र कड़े है, वो तो आवे 2-3 दिन में, 2-3 दिन में। हाँ, वो है तो, और फिर भी भाभी, ढंग सर का काम मिल गया, ठीक सै। मैं बोली, कोई बात नहीं भाई, घर नै तो एक आधा दिन आ जावे, काम संभालना तो जरूरी है। हाँ, और वो भी एक बाइक आला है ना जो, वो भी उड़ै खड़्या ही रहे थारे। अक कदे किमे लेके आवे वो ऑर्डर आला। पिज्जे पाज्जे एंड बैंड आंदा रह था सौदा। के बेरा वाए खाए जा सै, मन्ने तो बेरा कोनी, मैं तो इनमें रह ली बरतां में। फिर तू इब के मांगे है, मेरा भाई मिल गया तने। रे किमे नहीं, न्यू ए मन्ने। अच्छा, मेरा भतीजा मांगती है के? हाँ, समझ गया, तू समझदार है। समझदार तो भाभी, न्यू अलग बीएससी करण लाग रहा हूँ। ठीक सै, तेरी पढ़ाई कद पूरी हो जाएगी? भाभी, 1 साल और। बढ़िया सै, अच्छे नंबरां तै कर लिए और न्यू सै नौकरी लाग जाएगा, फिर कोई टेंशन कोनी रहूगी। देखो भाभी, वाए बात सै, कर्मां की बात सै, मजाकां की सौगात तो है यार। इब नौकरी मिलेगी जी मिलेगी, मन है। यो तो इब म्हारे वो देख ले, भाई यार सारे लाग रहे हैं। कंपटीशन भी तो बतेरा हो रहा है जगह जगह। आजकल ने ये बेरा नी के चाल रहा सै। बेरा के है, मेरा बाबू की तो या सोच सै। देख, रपियां में तो वो सांझ पहरां लगवा दे। पर मेरा बाबू ने कह राखी है, मेरा ताऊ हर भी याए बात कह, अपना मेहनत करो और नौकरी लागो। फिर मेहनत किए तो सफलता होया करे। ये पीसां में तो वो कोई लगवा दे, न्यू कह दे, और फिर न्यू कहणिये भी सौ पावेंगे, ये तो पीसां में लगवा। हाँ। वो 47 किल्ले ले लियो के ठेका? घर नै रहंदा कोन्या, ठेके किल्ले ले ले तू तो। भाई, मैं नौकरी छोड़ूं हूँ। नौकरी छोड़ूं हूँ? के बात है? बात क्या होती? छिक लिया कति मैं तो। बहुत तावला छिक्या। तो क्या करूँ, नाइट की ड्यूटी करनी पड़े है। तो भाई ना नींद पूरी होंदी, ना देही नै आराम मिलता। तो भाई, काम करां तो नींद भी होगी, ये हम भी तो करां हां। तू तो 9 तै 6 बजे आली ड्यूटी करके आवै है, आराम तै फैं सोवै है कहीं। मन्नै तो 5-6 बजे जाणा पड़ै, रात के 2-2 बज जावैं हैं। अच्छा, म्हारी शिफ्ट चेंज होंदी है कोनी जाणो। तो फिर एक वो तो तेरा नंबर आओ जाके महीना में एक बार। हाँ, मेरे ला डेली वेज का सांग सै हो। भाई देख ले, तेरा जी में आवे तो छोड़ दे, अर ना आवे तो भाई टाल कर दे। हाँ, जे कि ठेके नै किल्ले लिया होगा तो काम तन्नै करणा पड़ेगा, कदे नी सोचा भाई बाबू गेला करवाओगा। सही बात सै भाई, तू भाई कोनी रही। हाँ, मैं कसाई हूँ, मैं तेरा दुश्मन सूं पिछला जन्म का। सीधा दुश्मन दिखे सै, न्यू कोनी कहंदा, जब वा कंपनी छोड़ा तो मेरे लिए लाग जा। तेरे मुंह तै या बात आनी चाहिए थी, भाई कोई दिक्कत कोनी, वा तेरे नौकरी पसंद नहीं है, तो जड़ै मैं लाग रहा हूँ, वो सुविधा बढ़िया है, उड़ै लाग जा। हाँ। फिर ना, किल्ले लेगा तो कोई ठेका कर संभालेगा खेत नै, बाबू कोनी करे, खुद का नाम भी नहीं लिया तन्नै, इसका मतलब तू भी हाथ ना लगावै। तो मैं तो फैक्ट्री में जाऊँ। तो आओ कोनी फैक्ट्री में? तो सांझ नै बड़ूं सूं मैं। अच्छा, दिन नै भी कर लूँ काम, और फिर रात नै थारे गेले किल्ले में वो लूँ। आगी ना बात, यह बात कहना चाहूँ था कि रात नै जब बंदा काम करे तो कितना परेशान हो। क्यों? रात नै पानी को लगवा सके, अपना वो फुहारा सेट सै, उस तै पानी लगा लेते। फिर एक काम कर, तो फुहारा सेट सै ना? हाँ। वो दूसरा चेंज कर दे फुहारा सेट है। भाई तू जला है मेरे तै, तेरे मुंह में तो भी नहीं लिकड़ी है। भाई तू मेरी फैक्ट्री में लाग जा। भाई मैं कोन्या ले जा मेरी फैक्ट्री में तेरे नै। साची सुणे तो। सुन गया मैं साची। सुन गई। बेरा सै। इब रह भी गया बड्डा, के कहूं तन्नै? जद्दे कहूं, ना देख फैक्ट्री में जाओगा, ना तो मैं तन्नै उड़ै धमका सकदा ढंग से। अरे तो मैं काम करणिया माणस सूं, धमकावै क्यों मन्नै तू? अरे ये भगवान, इस माणस का समझ में नहीं आवे, माणस पर गलती हो जाया करे, तन्नै भी रहे इस बात का। फिर? फिर के? फिर अरे गलती पर धमकाना जरूरी है के? समझा के उसनै सुधार भी सकै इंसान। देख, तू लड़ाई करेगा किसी एम्प्लॉय के लिए, वो तेरे के लिए सींग फंसाओगा। जो मान लो उसका तू भाई सीनियर सै, वो जूनियर है, एक भी मुझसे नाता है, वो न्यू मौका टोहेगा कि किस टाइम इसकी कमी पकड़ूं और इस तै सीनियर है उसनै बताऊं। मैं तो कमी में आऊं कोनी। तू कोनी आवे, तू तो अवतार लेके रहा धरती पे, तेरे पास गलती होए कोनी, तू इंसान सै कोनी, क्यों गलती का पुतला तो इंसान हो है। हाँ, तो मैं इंसान थोड़ी सूं, जानवर हो रहा हूँ मैं तो। जानवर हो रहा हूँ, फिर तूड़ी खा लिया कर, क्यों नाज खाओ है? तो उससे की तो बनती होगी तूड़ी, अक वा तूड़ी और कित तै आवे है? वो अच्छा, गेहूं की तूड़ी कत तै बणन लगी भाई? गेहूं तो घरां चाकी पीसे जावे है और तूड़ी थ्रेसर में खाओगी। तो दलिया भी तो गेहूं का ही बने है, डांगर तो दलिया भी खावे है। ना, ना, तू बड़ला डांगर बने, जाके वन में रहने लग जा, उड़ै वो पत्ते तोड़ तोड़ खा रहे बड़े बड़े पेड़ां के। हाँ, मैं आदि मानव बन जाऊं। अरे तू डांगर बन जा, आदि मानव में किमें तो ज्ञान था। देख, फालतू माथा ना मारे, जो काम सै ना वो बता दे, तन्नै किल्ले लेणे सै, फैक्ट्री में काम करना सै? बस, सौ बातां की एक बात। जे खेती करूंगा तो तन्ने सेती लागणा पड़ेगा। भाई, मैं तो सेती लागू कोन्या। तो फिर फैक्ट्री में चलांगे अभी तो। ठीक है, चाल पड़ी, मैं कर दूंगा बात। हाँ, तो तनखा तेरे जितनी होनी चाहिए, नहीं तेरे कन्यू कहेगा, तू मेरे तै कम कमाण लग गया। अच्छा, तन्ने मेरे बराबर में बिठा दूं, जांदे, मेरे लिए कुर्सी बिठा दूं। तो मन्ने कोन बेरा, वो तेरी प्रॉब्लम है। अच्छा। हाँ, क्यों बालकपण में मेरे सारा सामान खा जाया करदो, चीज चोर चोर के। और एक बात और है, मेरे समझ कोनी आण लागी, मैं पीसे लेके धरूं घरां, मन्ने पांदे कोनी, बेरा ना कुण काढ ले जा है। पीसे कोनी पांदे? हाँ, भाभी भी तो कहवै थी या बात है। अरे बोले, स्याणा, मैं किमे सामान धरूं हूँ, वो कोन पावै। आपके ससुराल, मतलब आपके मायके तै वो ल्याई थी सूट साट, वो भी गायब सै। भाई, माँ भी इस तरह बात बतावै है। मेरी सुण बात। हाँ। तेरी माँ का देख मन्ने बेरा कोन्या। बाकी तेरी भाभी का दिमाग रहा सटक, सामान धरेगी किते, बतावेगी किते, फिर वो पावेगा किते। के बात? छिक लिया भाभी? सकरू ढीला हो रहा है। भाभी छिक लिया तू। अरे कितो रहा है? सारा काम भाज भाज के करण लाग रही सै। तेरी हाँ में ना में ना राखण लाग रही। उसका शरीर ढीला, भाई तू हो लिया मेंटल। और आगरा वाला हॉस्पिटल में है ना, एक बेड बुक कराए दे वहाँ। हाँ, करवा दो, गेर दो मन्ने ओड़े। ठीक सै, थारा ही पैंडा छूटेगा मेरे तै। हाँ, तो आपे चल जा फिर। इतना स्याणा रह रहा है, तो पागल ना है। थाम धाप लिए मेरे तै भाई, देख लिया ढंग मन्ने। ठीक सै। हाँ, धाप लिए तेरे तै। माणसां तै कोई धापै है के? अरे, एक बार बापू ने खोला लिया के बांध दी। फिर क्या हो गया? नुकसान करया किमे? नुकसान के, मारण भाज जाएगा माँ के। अरे तो शुरू शुरू में डांगर नई जगह जावेगा तो ये कराया करे ना तुड़ाई, समझ गया? समझ गया। हाँ। समझ गया। आस्ते आस्ते हिल जाएगी वा, के बेरा तेरे का हथड़ हो जा माँ के। हाँ, माँ की तो हथड़ हो ली, कदा तेरी भाभी की और क्या बालकां का हो गया हथड़। तो माँ भी तो ज्यादा संभालन यार, तो तन्ने के लगा माँ काम ना करती घरां। माँ का तो नू आवे सै, सींग ठा के ने। तो कोई बड़ी बात कोनी होती। एक काम करेंगे, माँ ने कह देंगे, भाई माँ, इसका चाट चूट तू भी दिया कर, ये फिर इसका न्यू हो जाएगी, भाई यो भी घर का सदस्य है, तेरी सेवा बाड़ी करे है, हैं? फिर किमे कोन करेगी। आजकल किमे कहना है, ज्ञान नहीं देने लगे तुमने। जिसमें ज्ञान वाली की बात होगी यार, घणा घणा तो 3 साल बड्डा है मेरे ते। फिर जदे बूझूं, घणा ज्ञान नहीं देने लगे। समझ गया भाई साहब, बड्डा होने का बहुत फायदा ठा रहा है तू। तेरा के बोल दूं हूँ तो बस घणा ओ भाई, देने लग गया। हेलो, माँ ने कह दे रे भाई, माँ पहले मन्ने जाम दे रे, इसने पाछे जाम दे रे। ठीक हो जा रे फिर, तू बड्डा हो जा रे, मैं छोटा हो जा रे। अच्छा, ये भगवान सै ना, उसकी माया हो या, कोई इसमें माँ किमे कर सकती ना, को बाबू ने, को तू ने, को मैं ने। जिसका जिस टाइम जन्म होना है उस टाइम होगा। जिस टाइम मृत्यु होनी हो, होगी। वो कितने सांस घुलवा के आ रहा है, परमात्मा ने बेरा हो है। इब तू कह देगा, तू ज्ञान देने लग गया फिर। अरे किताबां में पढ़ी बात सही है, और अनुभव भी कर राखी सै। भाई। अपना कितने आदमी तो गाम में जाम लिए, कितने आदमी राम धोरै जा लिए। मेरी बात सुन, ना तो हम कदे स्कूल में गए, ना हमने कितनी किताब पढ़ी, नुए लाग गए फैक्ट्री में। भाई यार, तेरा दिमाग भाई सच में सटक गया भाई। अच्छा, नू बता दे। सही है ना? नहीं, मेरे हाथ में सुथरा लग गए। इब सही होया है। और आंदे, मेरी सीम कर दे। क्यों? मैं तो सीम ला काट दूंगा। नो कॉल लिख रहा है इसकी। तो फिर तरीका बता, फोन मेरा हो लिया भाई। ठीक सै, ले ले भाई, मैं तो और ले आऊंगा। ये रहने दे, ले जा, क्यों मरे मुरे कराए? ले ले, आईफोन लाऊंगा। 5000 रुपया फोन होगा, आईफोन लाओगा तू। चंपा, के करण लाग रही है? कुछ नहीं, या लट सी बनाऊं थी। या तो रहण दे। अर मैं नू पूछूं थी, मन्ने मेकअप का सामान मंगवाया था ऑनलाइन, अर वो दे के गया है के? ना, ना, मन्ने तो कोन देख्या। कद आणा था? वो आज की डेट दे राखी थी उसमें तो। फिर आज का दिन तो सारा बाकी है, के बेरा कद आ जे, ध्यान राखिए तू। ना, उसके फोन भी आएड़े सै। फिर मैंने फोन करया, जद न्यू बोल्या, "मैडम, मैं तो दे गया, बेरा नी आपके बाहरण आगे एक लेडीज थी, उसने, बेरा नी किसने लिया है, किसने नी।" अपने बाहरण आगे कौन हो सके? ताई तू तो नहीं आ रही थी। बेरा नी कौन सी लेगी होगी, मैंने तो महंगा मंगवा तो इसे काम क्यों करया करे? पहले सामान मंगा लिया, वा कोई और लेगी नी तो न्यू बन्यू खामखाए रुपये लागेगे ना, कोई आजकल सौदा देंदा उल्टा। ये मैंने फोन घरां धर राख्या था और मैं जा रही थी नूने ये इसके बाला ताई के। तू तो हांडण ते सिवा और काम करे ही कोनी, घर का भी मन्ने ही करना पड़े सारा। फिर माँ न्यू कहते तू घर का करे भी के है? ये के कोन करवाया, वो माँ ने भेजी थी। क्या खातर? काम था, वो सूट साट दे के आणा था, वो माँ ने सूट काढ़या, वो तो पाया कोनी, और वो और सूट लेके ने फिर दे के आए हैं हमने। ठीक है, थारे तो यही काम रहवे, किमे चीज किन्ने धर द्यो अर टोंदे किन्ने फिरे जाओ, फेर मन्ने पूछण आओगे। के बात बेबे, कोई भी घर में सामान आओ तो मन्ने बता दिया करो, मेरे तो याद रहवे सारी बात, मैं बता दे करूंगी तमने। फिर ये पूछ दी होगी, तन्ने देख्या हो तो बाहर तै तू ल्याई हो कोई। हाँ, इब तन्ने बता दिया नी, इब मैं मेरे कान न्यू खड़े रखूंगी, कद सिक वो आवे तेरा पार्सल आला, कद सिक मैं लेऊं। फिर इब तो आ लिया वो, बेरा नी किसने लिया है, किसने नहीं। देख, काम पूरा हो लिया नी, फेर बतावे मन्ने, पहले माथा फूक दे रे मेरा। तो पहला मन्ने बेरा होंदा ना भी इब आओगा तो मैं घर ना ही ना रह जांदी। ठीक है, थारे तो यही काम है। कै रुपया का सामान था? 3-3.5 हजार का था। तेरा जेठ भी रोले करेगा, नू कहेंगे तम तो नूए सो। 3.5 हजार का। बहुत अच्छा करया तन्ने तो। वो थारे तै 3 रुपये मांग लिए नी। इब गाम में ये खेत का काम करया जद मन्ने सोचा टैनिंग सी हट जागी, जद मंगाए थे। अच्छा, सही साफ हो जाए उसते? सही बढ़िया बतावे तो थे, मन्ने यूज तो करया कोनी, पहली बार करूंगा रे। अच्छा, नहीं होता, मुंह मां के भी लगा लेगी। वा लांबी सी क्रीम थी उसमें, वा तो हाथां की थी, अर एक वा गोल सी वा है डिब्बी, अर वा मुंह की थी। दो ए क्रीम आई देख, 3.5 हजार की। अच्छा, या बात थी। चलो, और बता, किमे काम था तन्ने? काम तो के था, शाम ने बाला ताई होर के चालणा है। सत्संग में? चल, तेरे सत्संग की आग लागी रहे, उसका पोता कोनी हो रहा? बेरा नी, इनका भी सब दिन जाए जाओ। के और सब काम कोनी के घर में? परसों तो छठी गवाई थी, अर वा पाणी पूणी ल्याओगी, उनका पाणी पूणी अर सूण करवाऊंगी, अर फिर उसके घर के लेके जाऊंगी गेला। नू बोले फिर मामे ओड़े काढ ल्यांगे आधा जापा। ठीक है, जिस तरह भी बता दी मन्ने कै एक बजे जाणा है, क्यों मन्ने इन चीजां का बेरा कोनी। कदे घर तै बाहर तो गई ही कोनी मैं। ठीक सै, 4 बजे सी नहा धो ली अर तैयार हो जी, सुथरी सी। नू कह देंगे इनके तो छोटणी बहू नुए सुगली हांडे जा। यो के लत्ता सा ओढ़े रखे है, चुन्नी ओढ़्या कर। गर्मी कितनी है, गर्मी में सुहावे कोनी बम्बर मन्ने। बम्बर के हुआ है? चुन्नी ला ले। थारी तो भाषा ही बेरा नी कुकर की सी है। म्हारी भाषा कानी ना देख्या कर तू, तेरा काम कानी ध्यान रख। के काम रह रहा है और घर में जाए आई? जा आई, नू बता आज खाण का के बनाऊं? खाण का? मटर पनीर। मटर पनीर? हाँ। ठीक सै, यो भी मन्ने फोन कर दूंगी तेरे जेठ धोरै, ल्या देगा और फिर शाम ने मटर पनीर ही बनावांगे। ठीक है। और काल सवेरे नू कर ल्यांगे हलवा। एक बात तो है, तू सब्जी बहुत बढ़िया बना, तेरे हाथ की मन्ने अच्छी लागे। रोज सब्जी तू ही बनाया कर, मेरे को ना बनवाया कर। ये ठीक सै, मैं बना दूंगी, वा तो किमे नी छोकणी है सै। हाँ, काट के मैं दे दूंगी तन्ने। ठीक सै। अर नू कहूँ थी, वे सूट ल्याए थे ना बाजार में तै, अर वे सिमवाणे दे दिए। दे दूंगी। तू किसके दे के आओगी? मेरे गेला ही चाल पड़िए उनके। जिया होरे दे के आवांगी। हाँ, उनके। उन परले पासाळां ने कोन दे गया, वे तो बांगे सीम दे सारे। बांगे के बाद और किसे तै सिमवाओ, आप सीम दिए कोनी इतनी। जद उन्हें सिलाई आंदी कोनी, जद तम उसने देणे जरूरी है के? एक तो सिमाई लागे, इतने इतने महंगे हो रहे हैं, 150 रुपये, 300 रुपये, तो के जरूरी है उनकी देणा? एक तो रुपये लगाओ, सुथरे सिमवाओ। म्हारे में उसे पै सिमवाया कर दे, बस सीख दड़ सी, बेरा नी उसके धोरे कौन कौन सीखण आवे, उन ती दे दे सीखण खातर, वे सूट ए नास होवेंगे और के होगा। बेबे, न्यू है, 2 रुपये फालतू दे दे जी, सूट इसा होणा चाहिए जो गात में गट जे। ठीक सै, उनके चालांगे जिया होर के, और वे तीनों सूट सिमवा लिए, एक आधा और देख लिए तेरा उसमें संदूक में धरया हो तो। ए बेबे, मेरे संदूक में कड़े तै आवे थे, तेरे संदूक में तो तू दे दे एक बार। मैं ले आऊंगी नी म्हारे घर तै, मैं उल्टे दे दूंगी तन्ने। किमे नी, मेरे धोरे दो सूट फालतू हो रहे, एक तू सिमवा ली, एक मैं सिमवा लूंगी। ठीक है। और किमे सामान मंगवाणा सै के तन्ने? और तो मंगवाणा तो है, तू कह नी वो दे गया, उसे में तै ले लूंगी मैं। कौन दे गया? वो पार्सल आला। ए, और के रोण लाग रही हूँ, वो तो बेरा नी किसने पकड़ा गया। और मंगा ले फिर, और ऑर्डर कर दे। इब आवे कोनी के ब्याह तई, इब जाके ल्याणे पड़ेंगे मार्केट में तै। ठीक है, तो ले आवांगे। माँ कहवे थी न्यू बोली, एक बार और जा आइयो मार्केट में, थारा कोई छोटा मोटा सामान और है, ले आइयो। ठीक है, कर ले काम इतने। अरे मैं थोड़े से बाल सेट कर लियो। कर ले सेट। पार्लर में भी जाणा था मन्ने तो। फिर तू कल मार्केट में गई जब चाल पड़ती। जद बेरा कितना घाम हो रहा था। मैं न्यू घाम में कोन बड़ूं, शाम ने जाऊंगी, तू घर का काम कर ले। अरे मेरे वे पजेब देखी तन्ने, पाई ही कोनी। पजेब? उस दिन मैंने तेरे ते दी नहीं थी, कुर्ते धोवां थे और वा खुल गई थी। फिर मन्ने तो दे दी थी थोड़ी देर में उल्टी, तेरे याद कोनी? मेरे तो कोनी याद, मन्ने तो सोचा तन्ने धर दी होगी किते, उसका कुंडा भी गलवा लिया। देख बेबे, मेरे याद कोनी रहे इतना दिना की बात, कद की बात और कद बतावे तू। उसे टाइम वापस कर दी होगी मन्नै, अर नी करी तो भीतर पड़ी होगी, देख ले तू जाके। एक ही मैं नहीं ले लूंगी, ठीक सै। मैं चाय बनाऊं सूं, पी लिए, ठीक है? ठीक है। ठीक सै। ठीक हो गया काम, पार्सल आया जद मैं ठीक करी उसनै बाहण आगे। न्यू भी बेरा पट गया, पर लंबी सी ट्यूब तो हाथां का लाण की है, और गोल गोल डब्बी मुंह का लाण की है। इब मैं यूज करूंगी, सब तै सुथरी दिखूंगी। माँ। अरे के सै माँ, मैं तो मुश्किल तै आगे पड़ी थी आड़े। इब आंदी है भला म्या। माँ, तू पड़ी कोनी, तू सुत्ती सै। हाँ, सुत्ती। तो सिर में बड़ा बड़ा हो रही थी, मैं ले शायद घड़ी ओट में जाके सोऊं सूं। अच्छा, तो डॉक्टर मर रहे सैं? हैं? डॉक्टर मर रहे हैं? डॉक्टर की बीमारी ही कोनी भाई, तो डॉक्टर चाहे मर रहे हो चाहे जीते हो। तो न्यू के दिमाग में के घूमी जाए सा बड़बड़? अरे किमे कोनी घूमे, वो कोई बर्तन साफ करण लाग जा, कदे किमे भाई कुड़को में, मेरी तो आंख लागे ही कोनी, एकदम चमदे सी आंख उघड़े। हे भगवान, बेरा ना माँ, तेरे कौन सी बीमारी सै, मेरे समझ में कोनी आती। अच्छा, उन्हों को था, वो 70,000 रुपये दिए थे ना, वो भैंस आला करार आ गया, रुपये देणे हैं उसके तड़के, वो थारे तै लेके दिए थे मैं। तो दे आइए भाई, फिर मैं के नाटूं हूँ। तो दोगे जिब दे आऊंगा। तो अलमारी में धरे, मैं के गेल रखूं उन्नै? माँ, तम भी धरे थे रुपये, उस टाइम भी तम न्यू कहो थे, मैं अलमारी में धरूं हूँ। और मैं सारा जख मार लिया, पूरी अलमारी छान बगाई, मन्नै तो रुपये पाए कोनी। थामनै तो है ना, शुरू तै आदत सै, छोटे छोटे थे ना, जिब न्यू कहंदी ना, रे वा चीज ल्याइए, आज तो नी पाई, तो नी पाई, वाए बात ही थमनै हो रही सै। अलमारी तै चीज बाहर कदे कोनी गई, अर सदा उसे में चीज धरदे आए सां। तो इसका मतलब माँ, मैं झूठ बोलण लग रहा हूँ? बेटा, तैं झूठ कोनी बोलदा, कोन दिखे होंगे तन्नै। अरे वो साइड वाला लॉकर कोनी होया कर के, उसमें धर रखे थे। ए माँ, मैं न्यू कहूँ, उसका हर एक कोना भी देख लिया हमने तो। सारे जितने गुदड़ गाबे थे उसमें, सूट थे, सारे बाहर बगा मारे। हमने तो रुपये किते नहीं पाए। भाई, या के बात हो सके है? अक गुदड़ गाबा, सब किमे गुदड़ गाबा क्या होते, वो पहरण के लतड़े धरां सां, जै उनकै तलै भी नहीं सै, तो रुपये कित गए फिर भाई? अरे ये तो एक दो की तो बात सै कोनी, रुपये भी 70,000 सै। रुपये तो करार, ये करार मुक गए तो बेइज्जती हो जाएगी। तूने बुआ नै पूछी सै? सब तै पूछ ली मन्नै, मैं लास्ट में तेरे पै हार के फिर पूछण लाग रहा हूँ। माँ, तन्नै और प्योर किते नहीं धर दिए थे? भाई, मेरे तो इसी याद है, मन्नै तो अलमारी में ही टेके थे। संदूक में तो मैं किमे टेक दिए कोनी, अलमारी आया पीछे। ए माँ, तू रही सै भूल पक्का, क्यों थोड़ा खुड़का सुन ले, तेरे से बड़बड़ हो जा है, हैं? अर तन्नै उसका उस टाइम भी किमे सुन लिया, रुपये धरण आले टाइम पे बड़बड़ होगी वो दिमाग में, और तू गई वो भूल। भाई, भूलण की तो एक बात बताऊं? उस दिन कौन आई थी घर में? ले, देखिए। मैं याद करण दे रे भाई, दिमाग पर डट जाए। एक बार बोली थी मन्नै, कौन लुगाई बोली थी, और वो किसका के जागरण था उस दिन, बोली, "चाल ए बोले अनिता, दो घड़ी चाल के आवांगे।" अच्छा। और मेरे हाथ में थे भाई वो रुपये। मन्नै तो लागे सै वो बाहर धर दिए और कोई सी बहू नै धरे होंगे, फिर वो भूल गई फिर। माँ, कदे तू भंडारा में दान कराई हो है? हाँ रे, इतने इतने रुपये, 10-20 की बात होया करे। किसी बात करे बेटा? अब मेरे बटुआ मन्नै न्यू बेरा सै, अक बेटा नै इतने रुपये ल्याके धरे सै, अर दिए सै तेरे हाथ में, ले माँ धर दे, ये करार पर देणे सै। अर तो इब के बनेगा? मना के जे पीसे नहीं आए, तो उस आदमी ने के जवाब दिया जाएगा भाई? जवाब के जैसा, ये तो मरना हो के तो बेटा संदूक में और के अलमारी में, बस दूसरी तीसरी तो जगह सै कोनी। माँ, इब तो संदूक का नाम लेण लाग रही सै, तो संदूक में तू ए देख, ताली तेरे पास है संदूक की। ताली है ना, दोनों बहुआं नै बेरा सै अक माँ ताली उरै टेकै सै, मैं कोई ढूंगा का ताली कोनी राखी। चाल दे तेरी दादी की ढाल, बांधी राखै उसनै पल्ले का, हाली जाओ गुच्छा। ए माँ। ए माँ। ये तो बिघन हो गया। बिघन कोनी, शांति राख ले, आड़े पा जाएगा किते। के हो गया? लड़ गए नाड़े मच्छर, भूंडी अंडे नरे। बेरा ही कोनी के खिदुआ सै। तो तूड़ी आला धोरै सोगी तो और के होगा? तूड़ी आला कोनी भाई, एक तो इस गंडासे की रांद काट दे। वो क्या करे बुड्ढा नै और गंडासा नै कोई जगह कोनी। नया लियाओ, ये रोज झक झक करैं सै, अक म्हारे पे कोनी बरसीन कट दी ना ज्वार कट दी, इब या ज्वार चालेगी तो भाई फिर वही फिर रामायण होगी। यो अच्छा खड़ा है, बब्बू नै भैंस ल्याके बांध दी घरां, इन पर बरसीम कोन कटै, म्हारे पर नौकरी कोन छूटै, माँ के दिमाग में बड़बड़ चालै है। के हो रहा है अपणे घर में यो? मन्नै कोन बेरा भाई के हो रहा सै, मन्नै नाटी थी या बात तेरे बाबू नै पहली। मैं ठीक सै ए, डोलुआ में दूध घलाऊंगी और मौज मारूंगी। ना, बालकां के बोल्या के नाम सै कैल्शियम खत्म हो जाएगी, फलाणा काम न्यू हो ज्यागा, मोल का कोनी पुगेगा, दही दूध घर का हो ज्यागा। दो आदमी लेण आवैंगे, वो खूब लेण आवैंगे जमा। देसी वैद बन गया बाबू घर का। ये न्यू बेरा ना बर्फी संदूक के ऊपर धरे सैं, न्यू बेरा ना अलमारी में धरे सैं। वो घी दूध मेरा बन गया भाई, मेरे तो और दिमाग में भड़क हो गया ले। तो माँ, बाबू ने देख भलाई का काम करया है। हाँ, खूब भलाई करी है भाई। भाई देख, घर का दूध सै, बढ़िया पी लेवांगे। बाहर तै लेवांगे, कति पाणी का होगा। हाँ, ऊपर तै मान ले आप दूध बिलोवांगे, लासी बनेगी, किसे कै घाल देंगे, दुआ देगा। खूब दुआ देंगे। और जब दुआ करनी है, यो काम करके होंगे, तो फिर क्यां में बड़ांगे भाई? तो एक दो की बात कोनी, न्यू बता दे, कै मण का बीघा कट गया फिर, अर के मुंह दिखाया जागा, के जवाब दिया जागा उसने करार आले ने? या देख। और वो सक्कड़ आदमी। हाँ। मेरा बाबू कह था, बोल्या, भाई, इस माणस की तसल्ली कोनी 1 मिनट की, यो कित बेइज्जती कर दे। बोल्या, भरे गाम के बीच में टोक देगा इस आदमी से, इसके रुपये नहीं हुकणे चाहिए। वो तो भाई न्यू बोल्या, 80,000 की भैंस थी, 70 में दे था, जिब लिया था इस माणस पै तो। मैं नाट्या था बाबू ने, मखा, बाबू, इस माणस के तो व्यवहार करना ही नहीं चाहिए था तन्ने। फिर के करां, बाबू लोभ मार गया 10,000 रुपये का। चलो, वो तो बाद पूछांगे। फिर इस गंडासे की तो रांद काट दिए। पागल हो रही के माँ? तो फिर इसने आड़े कुण का महल लगाई रखेगा? दो दो धरांगे उनका, काम ना करेंगी तो। के बात है, खड़ना चाहता उनने। बात उनका तो जिब दे रही है दो दो। हाँ। जिद गंडासा काम का हो, न्यू कहा करें, काम करया करें हैं संजय, संजय काम के नहीं होंगे तो भाई क्यूकर काटेंगे? ए, तो वो तो काटेंगे फिर। तो इनका दांदरे लगवा लेवांगे। दांदरे कोनी भाई, ये दो टाइम खत्म हो रही सै, किमे तो यो चल्या जाएगा, किमे पैसे और लाग जाएंगे। तो मतलब वेल्डिंग करा लेंगे, 100 रुपया वेल्डिंग हो जाएगी, नया होगा तो 10-15 हजार रुपया का, यो जाएगा 1500 रुपया का। फिर आज का सही हो, तेरा बाप और सीर में थे, और तेरी दादी बताया करदी, तेरा बाबू छोटा सा था, बोले बेबे जी देव गंडासा अर चाकी ले आई थी। माँ, चाकी तो पलटी करवा ली, गंडासा बेरा ना कद होगा। बेरा था, मैं जानबूझ के बात टालना रहता। बाबू तो न्यू कहे इसने ठीक करा, तू न्यू कहे इसने टिका। थारी लड़ाई कदे खत्म होए कोनी। थारी एक बात कदे आज तक मैं तो होती कोनी देखी सै। हर एक बात पर थारी दो दो बात पाऊं है। दो दो बात तो अच्छी पाऊंगी भाई। तेरा बाप तो बाहर लिकड़ जा सै, बहुआं धोरै तो मन्नै रहणा सै। इब किस तरह काम चलेगा भाई? सारे दिन न्यू कहते, माँ, लिया माँ सा तो कटदा कोनी। माँ, इब के करा? इब माँ ना काट दे इसमें। तो कटदी कोनी इसमें छानी, माँ कित तै कट जाएगी फिर? माँ कट जाएगी, छानी ना कटदी इसमें। रहण दे माँ, बावली बात करे। माँ की न्यू आ जाए, न्यू किस तरह काट दे माँ ने? तो फिर तन्ने आवा सै ये बात। इब ना खोला ने कि ना हरया भरया गेरोगे, तो वा धोखे तो चली जागी। इसा लंगार बांध दिया, इसा ना बांध दिया। हाँ, वैसे गर्मी ज्यादा पड़ा है। हाँ, तो बस तो फिर। ना माँ, मैं पूछ लूंगी आज। ना मेरी सासू किमे कोनी कहंदी। ना, आया कोनी, इब लगाणा रहा हो रहा। और मेरी भाभी ठीक सै? अच्छा, कद जाओगे फिर मेरी भाभी गाम? ठीक सै, मेरी भाभी जावे जब बता दिए मन्ने एक दो दिन में, और फिर मैं आ जाऊंगी। अच्छा, न्यू कह सै, कितने दिन की? 20 दिन की? ए माँ, मैं पूछ लूंगी, 20 दिन की तो, 20 दिन तो कोन छोड़ेंगी, न्यू सै 10 एक दिन तो घाल देंगी। क्यां तै लेके आई थी सूट? मन्ने नाटी थी ने, माड़ ले आई थी, ब्याह था म्हारे। ना, ले आई तो देख लिए ले। ना, देख लूंगी मैं, सुथरे लागे तो राख लूंगी, नहीं तो टाल सही। ना, साड़ी सूड़ी कोन लांदी, बतेरे पड़े सही माँ। तन्ने भी बेरा है, मैं साड़ी सूड़ी इसी बांध। ना, मेरी ताई का फोन कोनी आया मेरे तो। एक दिन आया था, वो न्यू कहवै थी, बोले, कद आओगी तू? मेरी माँ का फोन सै। फिर तन्ने ध्यान सै माणस बैठे दरअसल, हैं? ठीक सै माँ, मैं पाछा करूँगी। हाँ, इनके तो मैं बात करण लाग जूं, जदे कांटे से चुभण लाग जाए सबके। ठीक सै। ले, धर दिया, बस। मन्ने कितनी बार हो गया बैठे ने, तन्ने बेरा है। फिर बोल भी तो सके है आके ने, सीधा बैठ जा, मन्ने के सपने आवैंगे, आड़े कोई बैठा है नहीं। अरे तो आँख तो खुली होगी, कान ने का फोन लग रहा है। फिर तन्ने दिखा कोन था, मैं न्यू आड़े नजर काढ रही थी इसमें फूल में। फूल अच्छा तो गुलाब का ले रही है। रहण दे बस। मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ घर में बुलावै थी। अटके ना, ढंग से बता दे। मेरी माँ का फोन आ रहा था, न्यू तो बेरा तन्ने। हाँ, न्यू तो मन्ने बेरा, तेरी माँ का फोन आ रहा था। और क्यां खातर आ रहा है, न्यू कोन बेरा? ले बोल, मन्ने सपने आवे सै, के अंतरी आदमी हूँ मैं? घर ने बुलावे है 10 एक दिन खातर। किते कोन जाणा, अड़े रहो। मेरी भाभी गाम जाओगी। फिर तेरी भाभी गाम जाओगी, तेरी भाभी का अर तेरा के लागा देगा? फिर मेरी माँ पे काम कोन बनता। एक बात बता। के? तू गाम चली जाएगी थारे घर ने, हाँ। तेरी भाभी ओड़े चली जाएगी, और जब अगले की भाभी गाम चली गई तो? वो मन्ने इतना दूर का कोन बेरा, मन्ने सिर्फ नू बेरा मेरी भाभी गाम जाऊंगी और परसों मन्ने घर ने छोड़ आइए, और नहीं मेरे बाबू आके ले जाएगा। क्यों ले जाएगा? क्यों के? अच्छा, तू बड़ी स्याणी, तन्ने तो कदी टपक देसी। घर ने और किसी तो माणस तै बूझणी भी हो सै, माँ बाप तै। माँ तै पूछ राखी है मन्ने। माँ बोली फोन आओ जब मन्ने बता दिए, मन्ने नू कही थी, मेरी माँ बुलावे थी, नू बोली ठीक सै बिजी। माँ ने कह दी, तन्ने हाँ भर दी। फिर और किस तै पूछणा है? तेरे तै पूछ ली, माँ तै पूछ ली, और तो मैं पड़ोसियां तै पूछूं? मैं नाट गया, कोन जाणा। आड़े घर ने काम करण आळे रहे, माँ बोली मैं कर ल्यूंगी, वा छोटणी कर लेगी। इन और कौन कह लिया, डट जा रे। कंपनी में तो आज छुट्टी मार ली, ओड़े तो गया कोनी, फोन नहीं आओगे। तो एक आधे दिन माणस ने रेस्ट भी करणा हो यार। फिर रेस्ट, तन्ने रेस्ट तो ले राख्या आज, वो खेत में जाया है। खेत में जाया रे। बड़ी स्याणी, तू कोन जा सके? मैं भी चाल पड़ूंगी, मन्ने कद नाटी है। एक काम कर, खेत में जाणा है ना, तू जाया। पर मैं के करूंगी उड़ै जाके ना, वो के बीजा था ही वो। बाड़ी। हाँ, उसकी के देख के आणी सै, माँ कहवे थी। पाणी पूणी लाणा सै उसमें। एक बात बता, थारे घर ने थी जब तू कदे खेत में कोनी गई? म्हारे कोनी खेती करया करदे। हाँ, ठाली बैठे खाण की आदत पड़ री थारे घरक्यां ने। हाँ, मेरा भाई नौकरी लाग रहा सै, ठीक सै। ओ किते नी, वो अफसर लाग रहा। सरकारी नौकरी लाग रहा, बेरा भी है के? जाए ने, लाग रहा सरकारी। मन्ने बेरा जिसी सरकारी लाग रहा वो। बता के लाग रहा है? चपड़ासी लाग रहा स्कूल में, घंटी बजाणे। तो सरकारी है, चाहे चपड़ासी हो, चाहे किमे हो, अर तामे हांडो नुए गट्टे गट्टे बिठांदे फैक्ट्रियां में हांडो। एक बात बताऊं? तो फैक्ट्री में बड़ो ना, तो 1000 माणस राम राम करे सै, राम राम बाबूजी, राम राम बाबूजी। तेरे की ढाल कोनी करते वे। ना, मन्ने के कर दिया? किमे कर दिया तो मन्ने। सारी हाण ये आदमी ने कदे देख लियो, लड़ाई के सिवा किमे कोन दिखदा। देख, तेरा मेरा चाले 36 का आंकड़ा, जिस दिन तै तू ब्याही आई थी, उस दिन तै। फिर तलाक ले ले, रांद कट जाएगी। अरे, बाट मैं नू देखूं हूँ। फिर देर किस बात की सै, बनवा कागज, मैं साइन कर दूंगी, फिर घर ने छोड़ आइए। कागज भी बनवा दूंगा मैं। फिर? मैं बता, तेरा जी लाग जाएगा? मेरा तो लाग जाएगा, तेरा बता दिए। सासू की झूठी, मुंह तो यार, नू ना कहे, मेरा जी कोन लागे। ठीक सै, ये फालतू की बात मत ना करो, बता दो ना, घर ने चल जूंगी। देख स्याणी, काम ना चाले, समझा कर तू। फिर 10 दिन की जगह 5 दिन छोड़ दियो। मैं तो सुबह ले जाके शाम ने उल्टी ले आ सकूं, इतना काम कर सकूं। फिर के नू है, ओड़े धोक लगा के आणी सै, जांदा ही आ जाओगी। एक रात डट जावांगे बस, इस तै आगे अपनी गुंजाइश कोनी। ठीक सै, एक दिन तो लेके जागा। हाँ, एक दिन ले चाल पड़ो। हाँ, आगे मैं अपने आप देख लूँ। अच्छा, तैं घणी स्याणी। माऊँ ए कोनी। ना सरका इतना ओड़ा बैठा रहूंगा जम की ढाले। मेरे बाबू ने जानदा कोनी। जाणूं सूं तेरे बाबू ने। फिर? दो पैग मरवाए, तेरा बाबू मेरा काने बोल लगा। बस ये काम आवे सै। और किमे आवे तने तीसरा काम? हाँ, आवे है। की? तेरे घर माथा मारना। यो तो रोज ही मारे सै। तो बता दे, वो खेत में जागा के नहीं? देख, मैं तो खेत में जाऊँ कोनी, तने जाणा जा। फिर उन्हें कह दिए, आज छुट्टी ले राखी सै तो आज खेत कानी पेल दो मने। फिर उन्हें कह दे छोटने ने, वो जाया होगा। देख माँ बाबा, बोली, कौन सा है, कौन जाता? देख, ये जोड़े हाथ दो, और कोई द्वार ते जोड़े, मैं कुणिया ते जोड़ू। छोटनिया ती कहना नू सोच ले, गाम में गोहा मारना है। वो नू कहा, तू मेरे सर पर चढ़ जा, मैं रात की ड्यूटी करके आया हूँ। फिर के बात होगी, आधे घंटा का काम है, जाके आ जाएगा। ना, तू एक काम कर, अपने आपा ही चाल पड़ांगे, उससे बढ़िया। के करण लाग रही है? किमे कोन करूँ। वो रुपया ना बेरा पट्टे की? उसे बात की तो मन्ने टेंशन खा रही है। अरे टेंशन के, वो तो आदमी सा जेल ले लेगा। इब चाहे स्याणा किमे भी ल्यो, अर मन्ने तो घरां ठिकाणा ही सिर धरे थे, बेरा कोनी इसा के घर खा गया। तो वाए तो मैं सोचूं, आज तक तेरे ने नुकसान कोनी होया, और 70-70 हजार भी बता कितना होंगे ना, तो भैंस खोल के ले जाएगा तो पड़ोस पड़ोस में बेइज्जती होगी, सौ सुना के जाएगा मन्ने। इन बहुआं ने बूझ ले। चंपा। हाँ माँ। बेटे रविंद्र पीसे की पूछा था हमने, हमने देखे हो, बता दियो। मेरा तो दिमाग ठिकाणा कोनी, थारा तो दिमाग नया नया सै। माँ, मैंने तेरी अलमारी, मेरी अलमारी तो देख ली, और इसकी अलमारी भी कवे है या देख ली, और बेड बूड रह रहा है। के बेड रह रहा बेटी, वो तो आदमी ऐसा खतरा का सै, जा गया तो आड़े जुलूस काढ जाएगा और सारी इज्जत बनी बणाई पे माटी फिर जाएगी। बाड़ा के खड़ा है वो। हाल ये की अड़का बोलो रही, बता दो बेटी, हाथ जुड़वा ल्यो। माँ, तू म्हारा आगे हाथ क्यों जोड़े है? हमने के बेरा, हम भी इसे घर में होगे तो हम भी इसे घर में होगे। तो माँ तो पूछण लाग रही सै, जे बेरा हो तो बता दो। मने कोनी बेरा स्याणा। अरे सुनो, किते देख ले, कुछ टाइम एक बार डट जा। हाय, यो सूट तो वो ही सै ना? कौन सा? वो जो मैं उसकी खातर ले आई थी, यो तन्ने क्यूकर सिमा रख्या सै? यो वो थोड़ी सूट है, यो तो मैं मेरी माँ के धोरूं ले आई। वो तू देखण कोनी पाई। हाँ, यो वो ऐसा माँ उस दिन अपना ने लिया था, तू बोली बाला ताई के धर के आऊंगी, उसका छोरा हो रहा था जब। यो कोनी पूजा वो। बेबे, इसा रंग लिया था हमने, तीन लिए थे। कितना भी सूटा पूछ के। वाह, बताओ। बेबे, सूट तो पड़न दे, सूट का तो आग लागो, एक बार रुपये की बता दो। देख, कितनी बर्दाश्त करूंगा मैं, नू बता दे मन्ने। तो मन्ने तो अटैक आण हो रहा है, तू बर्दाश्त की बात करे सै। कित्ते भरूंगी बता मैं इतने इतने? नू कह देंगे घर में ये डायण और ये नुआ आते हेरा फेरी करेगी, तो बस लिया घर ही। माँ। आमीन ठीक है सा, बैंक में घेर दे बाबू, मारा तेरी माँ धोरै छोड़ जो, बैंक के सो, इसा बैंक सै यो। बढ़िया बैंक देख्या था। आज तो है ना ठन्नी की ओळ सोळ कोनी हुई थी। अरे बेरा कोनी आके मेरे मुंह पके और माँ, तेरे कमरे में तो ऊं भी हम जानते भी कोनी कि मैं काम सरे जावा, हाँ, वो भी तू होवे जब। पाछे ते तो कोई या बात भी ठीक है बेटे, मेरे कमरे में किसी की हिम्मत कोनी। हिम्मत कोनी? हाँ। तेरे कमरे में बड़ने की हिम्मत सै। कौन सा भाई वो इसा? या खड़ी चंपा। मैं कद बड़ गई थी? 10 बार तो मन्ने देख ली। अच्छा। न्यू काम हो तो जावेंगे भीतर। के काम सै तेरा उस कमरा में? के धर के भूल रही है? माँ न्यू कहण लाग रही, सूट मैं ल्याई थी। तू न्यू कह मेरी माँ ने मेरे ते दिया था। अम्मी न्यू कहण लाग रहा है, माँ कमरे में तो देखी सै। के चाल रहे हो? बोले किमे? अपना घर पे जाए। भाई, कलह ना करो रे। रुक जा भाई। आराम तै बात कर लो। इस बात का खुलासा कर दूंगा। तन्ने घर ना जाए कै दिन हो गए? बता। 2 महीने हो गए। 2 महीने हो गए। माँ, तू सूट कद ले आई थी? भाई, सूट की तो ये बात थी, 10 दिन भी कोनी हुई सै। यो रंग के नुसाया कोनी भाई, तेरी माँ ने पहला छांट के तो रखा था। बोली बे। फिर ये माँ पाँच छह सूट ले थी, उसे में था ये। बस, बस भाई, मेरा एक मिनट, माँ सूट लाई थी? कौन सी माँ? मैं माँ ने नहीं कहूँ, मैं जो सूट ले थी पाँच छह, उन्हें में था यो। अरे घूम फिर की फिर सूटा पा के भाई, पीछे ही चल निकलो ना। बात सुनता है कौन? अच्छा, न्यू बताओ, सुनो, किसी ने चंपा के कमरे तलाशी ली है? अलमारी, अलमारी दिखाई थी इसने, और बेड खोलण कोनी दिया, बोली बेड में कुछ कोनी। जा, जा भाभी। वो चाबी दे। बेड के तो किताब। भाई, या और आलम लगा देगी किमे इसने ले जाके ले। हाँ, न्यू आलम ला देगी। ये रंग भीतर थी बे। हाँ, ये। तन्ने इतबार है कोनी मेरे ऊपर। तो तेरा चेहरा रंग उड़ रहा है, घबरा घबरा के बोलण लाग रही है। इसी कोई बात कोनी। जुबान अटकण लाग रही तेरी, इसी बात ना तो। अरे रोला ना करे भाई, डट जाए, एक बार चेक कर लेने दे उसने। इसमें के बांध के रखा चंपा? सूट है इसमें। हैं? गठड़िया में सूट कत्तो होण लग गए। सूट तो नू भी धर दे, कौन लेवे हाड़। खोल ले भाई। मैं तो सूट तो मेरे अलमारी में टेके बेटा, नू गठड़ी बांध के किते जान के चाह रही थी। तो करे। वहाँ पकड़ी है इसकी टांग सी। ले। रुक जी। ए भाई, ये और पकड़। वाह बेटा, वाह। अरे देख ले, के तमाशा बना रहा है मैंने। रुक जा बाबू। हे राम। अरे, ये लक्ष्मी नू नहीं फेंक्या करते। के है यो? भाई। अरे तू आ, कह दी ना मेकअप किट। याद है इसका मैं। हाँ। तेरे तो बात करने लग जाऊंगा। ये रुपये वैसे हैं, जो मैं माता ही दी थी तने 70। इस गठड़ी में किस तरह आ गए? भाई, घर में चोर हो तो बाहर आने की जरूरत है कोनी। बोलेगी किमे? या सै झूठी बहू। इतनी झूठी भी नहीं होनी चाहिए। हाँ, इतने पैसे चाहिए तो मांग लेती कम से कम। भाभी, पीसे मैं दिया करता, मेरी तनख्वाह इसे तरह आया करती। फिर चोरी करने की क्या जरूरत बेटा? रुक जा बाबू। पीसे, पीसे एक काम कर, रुक जा माँ, ये रपिये ठा, इसमें चाहे तन्ने कै बरत राख्यो, कै नहीं, इस बात का हमने कोई मतलब कोनी। ये रपिये ठा और अपना घर कानी हो ले, बस। मैं कोनी। तलाक के कागज पूछे तार मेरा। पागल हो रहा है तू। हाँ, पागल हो रहा हूँ मैं। इसी किसी बात करे। एक झूठी लुगाई रखूंगा के? अरे। होगी गलती, मन्ने जरूरत थी ना रुपया की। तन्ने क्या जरूरत थी बता? छोरी ब्याही बता। मन्ने न्यू सोच्या, वो हार बनवाऊंगी, न्यू तो रुपये देओ कोनी तम। अच्छा, उस हार के चक्कर में जो घरआली जंग थी, वा भी हार गई तू तो। अरे बेटा, तन्ने नू नी देखी, तेरे ससुर की इज्जत की देर लाग जाएगा, हैं? बाबू, मन्ने न्यू सोच्या, ये रुपये तो और कितने बन जाएंगे, यो दे देगा नी, जेठ जी दे देंगे। लक्ष्मी का अनादर ना करो भाई। अरे के करे तू? पकड़ रुपये। अरे बाहर। समझ गए? न्यू काढ्या तो के भाई, काम चल जाएगा? माँ, गलती हो गई। दे दे बाबू, ये भी रुपये ले, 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 ले। मैं किते कोनी जाऊं तन्ने छोड़ के। बनवा, चाहे डायमंड रिंग बनवा, हमने कोई मतलब ना है। न्यू बता, तन्ने खाण पीण ने के कोनी मिल्या करता? माँ, सारा किमे मिल्या करता। कौन सी चीज का ताला बंद था, न्यू बता दे एक बार तो मन्ने। माँ, कोई चीज का ताला बंद कोनी था। फिर तो? तन्ने बेरा नी, मन्ने भूख ज्यादा लागे, बार बार खाण ने चाहिए। अच्छा, जद बरती बासी खातर चीज ल्याई, अर के हंगामा छेड़्या तन्ने? अक मन्ने कोनी खाई, या तो खाणी पीणी चीज थी, अर यो के था इब? माँ, मेरी इसी नीत कोनी, बस मन्ने हार खातर ले लिए थे। हाँ, अच्छा। इसी नीत कोनी, हार खातर ले ली थे, तो कम से कम हो जांदी, वाह किसी हमने कह देंदी, अगर मन्ने या चीज चाहिए है, हम तन्ने नाटां थे के? अब मेरे बटुए तै रुपये तैं काढ्या करती फिर तो। हाँ, काढ्या करती, इब के मैं भी देख, मैं दे बता कर, वो झूठ बोले तो मैं। ए, चुप। बाहर लोग सुणैं सैं खड़े खड़े, ना तमाशा दिखाओ। भाई, ये पीछे खड़ा है, बेइज्जती करवाओ कि भाई कम समय होना, मिला मिलू की दे दो। सुन गया? 5000 रुपये बरत दिए मन्ने इनमें से। 5000 का के ल्याई बेबे तू? वो मेकअप करा गई थी मैं। मैं 5000 की कोई बात कोनी। बाबू कह दे, 5 रुपये दे देंगे। कम से कम चीज ले ले, बता तो दे। ये मेकअप किट देवां उसने। माफ दे दूंगा रुपये। ठीक सै। सैनी। भाई। वो रुपये लेके दे दे। वो तो ठीक सै, मन्ने माधो जमाना करो। अरे इसका सुलझेड़ा हो गया, म्हारा सुलझेड़ा कर दो भाई। इसी बंदो ना चाहिए मन्ने। भाई, गलती इंसान तै हो सै, माफी मांग ली ना, एक मौका देण का फर्ज सै। घर की इज्जत ने कित काढेगा भाई बाहर? माँ, आइंदे पाछे किसी चीज की जरूरत होगी नी, मैं थारे ते मांग के ले लूंगी। बस झूठे ना बोलिए। हाँ, माँ, कोनी। झूठे बर्दाश्त कोनी हो ले। चंपा, एक बात बता बेटा, सब किमे थारा ए ना सै। हाँ। क्या अंतर ब्यास ले, मैं बालक दूध पी लेंगे।